भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय। मोर प्रिय देशवासीगण, मो परिवारजन, आज हेउछि सेही शुभ मुहूर्त जहाँ आमे देश पई प्राणबली देइथिबा, देशर स्वाधीनता पई निज जीवन को उत्सर्ग करिथिबा, आजीवन संघर्ष करिथिबा, फांसी खुंटरे झुली भारत मातार जयगान करिथिबा अगणित स्वाधीनता प्रेमी को प्रणाम करिवार अवसर, सेमानंक स्मृतिचारण करिवार अवसर। स्वाधीनता प्रेमी माने आज आमको स्वाधीनतार एही पर्व में स्वाधीनता को उपभोग करिवा पई सुजोग देइछन्ति। एही देश सेमानंक निकटरे ऋणी। एभली प्रत्येक महापुरुषंक प्रति आमे आमर श्रद्धा भावना प्रकाश करुछु। मोर प्रिय देशवासीगण, आज जो महामनीषी देशर सुरक्षा एवं देश निर्माण पई संपूर्ण निष्ठा सह देश को सुरक्षा जोगाई चलीछन्ति एवं देश को नूतन शिखर को नहीं जिवार प्रचेष्टा मध्य करुछन्ति। आमर कृषक हुंतु, आम जवान हुंतु, आम युववर्गंग उत्साह हेउ, आम माँ भौणी मानक योगदान हेउ, दलित पीड़ित शोषित वंचित हुंतु, अभाव थाई मध्य स्वाधीनता प्रति समानंकर निष्ठा भाव, गणतंत्र प्रति तांक श्रद्धा, यह समस्त विश्व पई प्रेरणादायी। मु आज एही समस्तंकु सादर प्रणाम करुछि। प्रिय देशवासीगण, चलित वर्ष एवं विगत किछि वर्ष धरी प्राकृतिक विपर्यय अनेक व्यक्ति निज परिवार लोकंकु हराइछन्ति, संपत्ति हराइछन्ति, देश मध्य प्रभुत क्षति सहिछि। मु आज समस्तंक प्रति सहानुभूति प्रकाश करुछि एवं सेमानंकु प्रतिश्रुति देउछि जे ए देश एई विपद समय सेमानंक साथीरे रहिछि। प्रिय देशवासीगण, आमे स्वाधीनतार पूर्व दिनमानंकु टिके मने पकेइबा। शह शह वर्षर पराधीनता प्रत्येक कालखंड संघर्षमय थिला। युववर्ग हुंतु, वरिष्ठ व्यक्ति हुंतु, चाषी हुंतु, महिला हुंतु बा आदिवासी हुंतु, सेमाने पराधीनता विरुद्ध रे निरवच्छिन्न संग्राम करि चलिले। इतिहास साक्षी होई रहिछि 1857 स्वाधीनता संग्राम, जहाको आमे स्मरण करिथाउ। ता पूर्वरु मध्य आम देशर अनेक आदिवासी अंचलरू स्वाधीनता पई संग्राम चलिथिला। बंधुगण, पराधीनतार एते सुदीर्घ समय, अत्याचारी शासक, अकथनीय जंत्रणा, साधारणतम व्यक्तिर विश्वास को आघात पहुंचाइबार उपायमान, ए सबु सत्वे सेतेबेलार जनसंख्या अनुसारे प्राय 40 कोटी देशवासी स्वाधीनता पूर्वरु साहस प्रदर्शन कले, सामर्थ्य प्रदर्शन कले, एकमात्र स्वप्न देखि चलिले, एक संकल्प को मनरे धरी चलिले, संघर्ष करि चलिले। समस्तंक कंठरे थिला गोटे स्वर, वंदे मातरम। समस्तंकर थिला एकमात्र स्वप्न, भारतर स्वाधीनतार स्वप्न। 40 कोटी देशवासी एवं आमे गर्वित जे आम धमनी रे सेमानंक रक्त ही प्रवाहित हेउछि। सेमाने आम पूर्वपुरुष थिले। मात्र 40 कोटी। सेई 40 कोटी लोक विश्वर अति शक्तिशाली शासनकर्तांक मूलोत्पाटन करिथिले, पराधीनतार श्रृंखल को छिन्न करिथिले। जदि आम पूर्वपुरुष जो मानक रक्त आम धमनी रे प्रवाहित सेमानंक संख्या मात्र 40 कोटी थिला, तेबे आम संख्या तो आज 140 कोटी। जदि 40 कोटी लोक पराधीनतार श्रृंखल को छिन्न करि पारंती, जदि 40 कोटी लोक स्वाधीनतार स्वप्न को पूरण करि पारंती, स्वाधीनता हासिल करि पारंती, ताहेले मो देशर 140 कोटी नागरिक, मोर 140 कोटी परिवारजन जदि मनरे संकल्प धरी बाहरी पड़ती, गोटे दिग निर्धारित करी बाहरी पड़ती, पाद सह पाद मिलाई, कांध सह कांध मिलाई जदि बाहरी पड़ती, ताहेले जेते आह्वान आसु, जेते अभाव हेउ, संबल पई संघर्ष करने को पड़ुथाउ, तथापि प्रत्येक आह्वानर मुकाबिला करी आमे समृद्ध भारत गठन करि परिबा। आमे 2047 रे विकसित भारतर लक्ष्य को पूरण करि परिबा। जदि 40 कोटी देशवासी निज परिश्रम, समर्पण, त्याग, बलिदान द्वारा स्वाधीनता प्राप्त करि पारंती, देश को स्वाधीन करि पारंती, ताहेले 140 कोटी देशवासी मनरे सही भावना बहन करी समृद्ध भारत गठन करि परिबे। बंधुगण, से समय थिला जेतेबेले लोके देश पई प्राण देवा को प्रतिबद्धता प्रकाश करुथिले। आजिर देश पई बंचिबार प्रतिबद्धता प्रकाश करिवार समय। जदि देश पई प्राणबली देवार प्रतिबद्धता स्वाधीनता आनी देई पारे, ताहेले देश पई बंचिबार प्रतिबद्धता समृद्ध भारतर निर्माण मध्य करि पारे। बंधुगण, विकसित भारत 2047 केवल उद्बोधनर भाषा नुहे, यह पछरे रहिछि कठिन परिश्रम। देशर कोटी कोटी लोकंक निकटरू प्रस्ताव मान ग्रहण करा जाउछि। मु देशवासींक निकटरू प्रस्ताव आह्वान करिथिली। मो देशर कोटी कोटी लोक विकसित भारत 2047 पई असंख्य प्रस्ताव देइथिबारु मु आनंदित। प्रत्येक देशवासींकर स्वप्न सेथिरे प्रतिफलित होइछि। सेथिरे प्रत्येक देशवासींकर संकल्प दृश्यमान हेउछि। युववर्ग हुंतु,
वरिष्ठ नागरिक हुअन्तु, ग्रामाञ्चलर लोक हुअन्तु, सहराञ्चलर लोक हुअन्तु, चाषी हुअन्तु कि श्रमजीवी हुअन्तु, दलित हुअन्तु, आदिवासी हुअन्तु, पहाड़िया अंचल बण जंगल रहुतिबा लोके हुअन्तु, प्रत्येक विकसित भारत 2047 ପାଇଁ अमूल्य प्रस्ताव दैछन्ति। ଏହି प्रस्ताव गुड़िक पढ़िबा समय मो मन प्रफुल्लित हेउथिला। किछि लोक आम देश को विश्वर कौशल केन्द्र रे परिणत करने को प्रस्ताव दैछन्ति। किछि लोक देश को सामग्री निर्माण केन्द्र रे परिणत करने को प्रस्ताव दैछन्ति। किछि लोक भारतर विश्वविद्यालय को वैश्विक करने को प्रस्ताव दैछन्ति। किछि लोक एकथा मध्य कहिले जे स्वाधीनता प्राप्तिर एते वर्ष परे आम गणमाध्यम वैश्विक हेबा उचित कि। किछि लोक एकथा मध्य कहिले जे आम कुशली युववर्ग विश्व सर्वाधिक आदृत हेबा आवश्यक। भारत जीवनर प्रत्येक क्षेत्र में आत्मनिर्भर हेबा उचित बोली किछि लोक प्रस्ताव दैथिबा बेले किछि लोक आमे उत्पादन करुथिबा श्री अन्न को विश्वर समस्त लोकंक निकट को पहुंचाइबा पई प्रस्ताव दैथिले। विश्वर लोकंक पई पुष्टिकर खाद्य सांगकु क्षुद्र चाषींक उपरे मध्य आमको दृष्टि देबाकु हेबो। देशर स्वायत्त शासन संस्था ठारू आरंभ करी देशर अनेक संस्था रहिछि। से सबुटी प्रशासनिक संस्कारर बहुत आवश्यकता रहिछि। किछि लोक विलंबित न्याय पई व्याकुलता प्रकाश कले एवं आम देश में न्याय प्रणाली रे एक बड़ धरणर संस्कारर आवश्यकता रहिछि। किछि लोक कहिले जे एबे ग्रीनफील्ड सिटीज निर्माण करिवार समय आसीछि। केही केही वृद्धि पाई चलिथिबा प्राकृतिक विपर्यय समय प्रशासनिक क्षमता निर्माण पई गोटे अभियान आरंभ करिवार प्रस्ताव देले। निकट भविष्य में महाकाश रे भारतर गोटे स्पेस स्टेशन निर्माणर स्वप्न अनेक लोक देखिचंती। विश्व आज सामग्रिक स्वास्थ्य उपरे गुरुत्व प्रदान करुथिबा समय भारतर पारंपरिक औषधगुड़ी को नहीं भारत को गोटे वेलनेस हब रूपे विकसित करा जिबा उचित। किछि लोक भारत को शीघ्रातिशीघ्र विश्वर तृतीय बृहत्तम अर्थनीति रूपे देखा चाहिए। बंधुगण, मो देशवासी माने देइथिबा प्रस्ताव और परामर्श गुड़ी को मु अनुध्यान करिछि। मो देशर साधारण नागरिक माने एई प्रस्ताव गुड़िक दैछन्ति। जेतेबेले देशवासी चिंताधारा एते व्यापक होइथिबो, सेमानंक कथारे जेतेबेले संकल्प बारी हेउथिबो, सेतेबेले आम मध्यरे संकल्प आहुरी दृढ़ीभूत होई जाय। आमर आत्मविश्वास नूतन शिखर को स्पर्श करिथाय। बंधुगण, देशवासी भरोसा कौनसी बौद्धिकतार वितर्क नुहे, यह अभिज्ञतार जन्म नेइछि। एही विश्वास एक दीर्घकाळर परिश्रम उत्पन्न होइछि। तेणु देशर साधारण नागरिक मध्य एहाकु मने पकाउछि। लाल किल्लारू जेतेबेले कुहा जाय जे देशर 18,000 गाँव में निर्दिष्ट समय सीमा मध्य बिजुली पहुंचाଯିବ एवं सही कार्य पूर्ण हुए, सेतेबेले विश्वास अधिक दृढ़ीभूत हो जाए। जेतेबेले एकथा जना पड़े जे स्वाधीनतार एते वर्ष पर मध्य 2.5 कोटी परिवार विद्युत सेवारू वंचित होई अंधकार जीवन यापन करुछंती, जेतेबेले सेही 2.5 कोटी परिवार निकट को विद्युत शक्ति पहुंची जाए, सेतेबेले मनुष्यर विश्वास दृढ़तर हो जाए। जेतेबेले लाल किल्लारू स्वच्छ भारत कथा कह जाए, हेतेबेले देशर आगधाड़ीर लोक ठारू आरंभ करी गाँ गहलर लोक एपरिकी छोट छोट पिलामानंक चारिपटे स्वच्छ परिवेश सृष्टि हुए, स्वच्छता कथा आलोचना हुए, स्वच्छता रक्षा पई आवश्यक स्थले परस्पर को सचेतन करा जाए, तेबे ताहा भारत रे सृष्टि होइतिबा नवचेतनार प्रतिबिंब पालटे। जेतेबेले लाल किल्लारू कह जाए जे देशर 3 कोटी परिवारंक घर को पाइप जोगे जल जोगाण हेउछि, प्रत्येक घर को विशुद्ध पानीय जल पहुंचबार आवश्यकता रही। जल जीवन मिशन अंतर्गत एते कम समय मध्य नुआ करी 12 कोटी घर को पाइप जोगे जल पहुंची पारिछि। एबे 15 कोटी परिवार एहार लाभ उठाउछंती। केउ लोक एही व्यवस्थार वंचित थिले, केउ माने पछरे रहि जाइथिले। समाजर अग्रणी श्रेणीर लोके तो एही अभाव अनुभव करुनथिले। मोर दलित पीड़ित शोषित मोर आदिवासी भाई भौणी गरीब भाई भौणी बस्ती रे रहुतिबा लोके सेमाने ही तो एही अभाव रे जीवन यापन करुथिले। एभली अनेक मौलिक आवश्यकता गुड़िक पूरण पई आमे जो प्रचेष्टा कलु ताहार सुफल समाजर एही बंधु मानकु मिलिछि। आमे भोकाल फॉर लोकल मंत्र देलु। एबे भोकाल फॉर लोकल अर्थनीति पई गोटे नुआ मंत्र पलटि जाइथिबारु मु खुशी अनुभव करुछि। प्रत्येक जिल्ला निजर उत्पाद को नहीं गर्व अनुभव करुछि। वन डिस्ट्रिक्ट वन प्रोडक्टर परिवेश सृष्टि होइछि। एबे वन डिस्ट्रिक्ट रु वन प्रोडक्ट किभली रप्तानी होई परिबो से दिगरे प्रत्येक जिला चिंता करुछि। पुनः नवीकरण योग्य शक्तिर संकल्प ग्रहण करिथिलु। G20 समूह देश माने इतिमध्ये जहा करिसंती ताहाठारु भारत अधिक करिछि। भारत शक्ति क्षेत्र में आत्मनिर्भर हेबा पई विश्व तापायनर चिंतारू मुक्त हेबा पई आमे काम करिछु। बंधुगण, आज जेतेबेले फिनटेकर सफलता को नहीं समग्र विश्व भारत ठारू किछि शिखिबाकु चाहुछि, सेतेबेले आम देश गर्व अनुभव करुछि। बंधुगण, कोरोना संकट काल को आमे केमिति बा भूली परिबा। सारा विश्व में अति द्रुत गति रे कोटी कोटी लोकन को टीका देवा काम आमरी देश रे हला। देशर सेना जेबे सर्जिकल स्ट्राइक करे,
ଯେବେ ଏୟାର ଷ୍ଟ୍ରାଇକ୍ କରେ ସେତେବେଳେ ଏହି ଦେଶର ଯୁବବର୍ଗଙ୍କ ଛାତି ଗର୍ବରେ ଫୁଲି ଉଠେ। ଏହି ସବୁ କଥା ନେଇ ଆଜି 140 କୋଟି ଦେଶବାସୀଙ୍କ ମନ ଗର୍ବ ଏବଂ ଆତ୍ମବିଶ୍ୱାସରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ। ବନ୍ଧୁଗଣ, ଏହିସବୁ କଥା ପାଇଁ ସୁଚିନ୍ତିତ ଭାବେ ପ୍ରଚେଷ୍ଟା କରାଯାଉଛି। ସଂସ୍କାରର ପରମ୍ପରାକୁ ସାମର୍ଥ୍ୟ ପ୍ରଦାନ କରାଯାଇଛି। ଯେତେବେଳେ ମନରେ ରାଜନୈତିକ ନେତୃତ୍ୱର ସଂକଳ୍ପ ଶକ୍ତି ରହିଥାଏ, ଦୃଢ଼ ବିଶ୍ୱାସ ରହିଥାଏ, ଯେତେବେଳେ ସରକାରୀ କଳ ଏହାକୁ କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରିବା ପାଇଁ ସମର୍ପିତ ଭାବନା ସହ ଲାଗିପଡ଼େ ଏବଂ ଯେତେବେଳେ ଦେଶର ପ୍ରତ୍ୟେକ ନାଗରିକ ସେହି ସ୍ୱପ୍ନକୁ ପୂରଣ କରିବା ପାଇଁ ଜନଭାଗିଦାରୀ ପାଇଁ ଜନ ଆନ୍ଦୋଳନରେ ପରିଣତ କରିବା ପାଇଁ ଆଗେଇ ଆସେ, ସେତେବେଳେ ନିଶ୍ଚିତ ଭାବେ ଏହାର ସୁପରିଣାମ ମିଳିଥାଏ। ମୋର ପ୍ରିୟ ଦେଶବାସୀଗଣ, ଆମେ ଏକଥା ଭୁଲିବା ଅନୁଚିତ ଯେ ଏହି ଦେଶ ସ୍ୱାଧୀନତା ପ୍ରାପ୍ତି ପରେ ମଧ୍ୟ ସେଭଳି ପରିସ୍ଥିତିରେ ଅନେକ ଦଶନ୍ଧି ବିତାଇଛି। ଯେତେବେଳେ ଚାଲିଛି ତ ସବୁକିଛି ଚଳୁଛି, ଆମର ପରିଶ୍ରମ କରିବା କ'ଣ ଦରକାର? ଆରେ ଏକଥା ତ ଆମ ପରପିଢ଼ି ବୁଝିବ। ଆମକୁ ସୁଯୋଗ ମିଳିଛି, ଚାଲ ମଜା କରିବା। ପର କଥା ଯିଏ ଥିବ ସିଏ ବୁଝିବ। ଆରେ ନୂଆ କିଛି କରିବାକୁ ଗଲେ କେତେ କଥା ଉଠିବ। ଏଭଳି ମାନସିକତା ଦେଶରେ ସୃଷ୍ଟି ହୋଇଥିଲା। ଯାହା ଅଛି ସେଇଥିରେ କାମ ଚଳାଇବାର ପରିବେଶ ସୃଷ୍ଟି ହୋଇଥିଲା। ଲୋକେ କହୁଥିଲେ, ଛାଡ଼ ଭାଇ, ଏଠି ଆଉ କିଛି ହୋଇପାରିବନି। ଆମେ ଏଭଳି ମାନସିକତାକୁ ଭଙ୍ଗ କରିବାକୁ ଚାହୁଁଥିଲୁ। ଲୋକଙ୍କ ମନରେ ବିଶ୍ୱାସ ସୃଷ୍ଟି କରିବାକୁ ଚାହୁଁଥିଲୁ। ଆମେ ସେ ଦିଗରେ ପ୍ରଚେଷ୍ଟା କଲୁ। ଅନେକ ଲୋକେ କହୁଥିଲେ, ପର ପିଢ଼ି ପାଇଁ ଆମେ ଏବେଠୁ କାହିଁକି ଚିନ୍ତା କରିବା? ଆମେ ତ କେବଳ ଆଜି କଥା ଦେଖିବା। କିନ୍ତୁ ଦେଶର ସାଧାରଣ ନାଗରିକ ଏକଥା ଚାହୁଁନଥିଲା। ସେ ପରିବର୍ତ୍ତନ ପ୍ରତୀକ୍ଷାରେ ଥିଲା। ପରିବର୍ତ୍ତନ ପାଇଁ ସେ ବ୍ୟାକୁଳ ଥିଲା। କିନ୍ତୁ ତା ସ୍ୱପ୍ନକୁ କେହି ଗୁରୁତ୍ୱ ଦେଲେ ନାହିଁ। ତାର ଆଶା ଆକାଂକ୍ଷାକୁ ଗୁରୁତ୍ୱ ଦିଆଗଲା ନାହିଁ। ସେହି କାରଣରୁ ସେ ସମସ୍ତ ପ୍ରକାର ବାଧାବିଘ୍ନକୁ ସହ୍ୟ କରି ଜୀବନଯାପନ କରି ଚାଲିଥିଲା। ସେ ସଂସ୍କାରକୁ ଅପେକ୍ଷା କରି ରହିଥିଲା। ଆମକୁ ଦାୟିତ୍ୱ ଦିଆଗଲା, ଆଉ ଆମେ ବଡ଼ ବଡ଼ ସଂସ୍କାରମୂଳକ ପଦକ୍ଷେପ ଗ୍ରହଣ କଲୁ। ଗରିବ ହୁଅନ୍ତୁ, ମଧ୍ୟବିତ୍ତ ଶ୍ରେଣୀ, ବଞ୍ଚିତ ଲୋକେ, ଆମର କ୍ରମବର୍ଦ୍ଧିଷ୍ଣୁ ସହରୀ ଜନସଂଖ୍ୟା ହେଉ, ଆମ ଯୁବବର୍ଗଙ୍କ ସ୍ୱପ୍ନ ହେଉ, ସଂକଳ୍ପ ହେଉ, ଆକାଂକ୍ଷା ହେଉ, ସେମାନଙ୍କ ଜୀବନରେ ପରିବର୍ତ୍ତନ ଆଣିବା ପାଇଁ ଆମେ ସଂସ୍କାରର ମାର୍ଗ ଚୟନ କଲୁ। ମୁଁ ଦେଶବାସୀଙ୍କୁ ଆଶ୍ୱସ୍ତ କରିବାକୁ ଚାହୁଁଛି ଯେ ସଂସ୍କାର ପ୍ରତି ଆମର ଯେଉଁ ପ୍ରତିବଦ୍ଧତା ରହିଛି ତାହା ପିଙ୍କ ପେପର ସମ୍ପାଦକୀୟ ମଧ୍ୟରେ ସୀମିତ ନୁହେଁ। ସଂସ୍କାର ପ୍ରତି ଆମର ପ୍ରତିବଦ୍ଧତା କେବଳ ପ୍ରଶଂସା ପାଇଁ ଉଦ୍ଦିଷ୍ଟ ନୁହେଁ। ଆମର ସଂସ୍କାରମୂଳକ ପ୍ରକ୍ରିୟା କୌଣସି ବାଧ୍ୟବାଧକତାରେ ଗ୍ରହଣ କରାଯାଉ ନାହିଁ। ଏହା ପଛରେ ରହିଛି ଦେଶକୁ ସୁଦୃଢ଼ କରିବାର ଇଚ୍ଛାଶକ୍ତି। ତେଣୁ ମୁଁ ଆଜି କହିପାରେ ଯେ ସଂସ୍କାରର ଆମ ମାର୍ଗ ଏକ ପ୍ରକାର ଅଭିବୃଦ୍ଧିର ବ୍ଲୁ ପ୍ରିଣ୍ଟ ପାଲଟି ଯାଇଛି। ଆମର ଏହି ସଂସ୍କାର, ଏହି ପରିବର୍ତ୍ତନ କେବଳ ଡିବେଟ୍ କ୍ଲବ୍ ପାଇଁ ବା ବୁଦ୍ଧିଜୀବୀ ସମାଜ ପାଇଁ କିମ୍ବା ବିଶେଷଜ୍ଞମାନଙ୍କ ପାଇଁ କେବଳ ଏକ ଆଲୋଚନାର ବିଷୟ ନୁହେଁ। ବନ୍ଧୁଗଣ, ଆମେ ଏହା ରାଜନୈତିକ ବାଧ୍ୟବାଧକତା ପାଇଁ କରୁନାହୁଁ। ଆମେ ଯାହା କିଛି କରୁଛୁ ତାହାକୁ ରାଜନୀତିର ମାପକାଠିରେ ମାପୁନାହୁଁ। ଆମର କେବଳ ଗୋଟିଏ ସଂକଳ୍ପ ରହିଛି, ନେସନ୍ ଫାଷ୍ଟ, ନେସନ୍ ଫାଷ୍ଟ, ରାଷ୍ଟ୍ରହିତ ସର୍ବାଗ୍ରେ। ମୋ ଭାରତ ମହାନ ହେଉ, ସେ ସଂକଳ୍ପକୁ ନେଇ ଆମେ ପଦକ୍ଷେପ ଗ୍ରହଣ କରୁଛୁ। ବନ୍ଧୁଗଣ, ସଂସ୍କାର ଏକ ବ୍ୟାପକ ବିଷୟ। ସେ କଥା ବିଷୟରେ ଆଲୋଚନା କଲେ ହୁଏତ ଘଣ୍ଟା ଘଣ୍ଟା ସମୟ ଲାଗିବ। କିନ୍ତୁ ମୁଁ ଗୋଟିଏ ଛୋଟ ଉଦାହରଣ ଦେବାକୁ ଚାହୁଁଛି। ବ୍ୟାଙ୍କିଂ କ୍ଷେତ୍ରରେ ଯେଉଁ ସଂସ୍କାର ହେଲା, ଆପଣ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ, ବ୍ୟାଙ୍କିଂ କ୍ଷେତ୍ରର ଅବସ୍ଥା କ'ଣ ଥିଲା? ନା ବିକାଶ ହେଉଥିଲା, ନା ବିସ୍ତାର ହେଉଥିଲା, ଆଉ ନା ବିଶ୍ୱାସ ବଢ଼ୁଥିଲା। କେବଳ ସେତିକି ନୁହେଁ, ଯେଉଁ ପ୍ରକାରର କାଣ୍ଡ କାରଖାନା ଚାଲିଥିଲା ତାହା ଯୋଗୁଁ ଆମର ବ୍ୟାଙ୍କଗୁଡ଼ିକ ସଙ୍କଟ ଦେଇ ଗତି କରୁଥିଲେ। ଆମେ ବ୍ୟାଙ୍କିଂ କ୍ଷେତ୍ରକୁ ସୁଦୃଢ଼ କରିବା ପାଇଁ ଅନେକ ସଂସ୍କାରମୂଳକ ପଦକ୍ଷେପ ଗ୍ରହଣ କଲୁ ଏବଂ ଆଜି ସେଥିଯୋଗୁଁ ଆମ ବ୍ୟାଙ୍କଗୁଡ଼ିକ ବିଶ୍ୱରେ ଯେଉଁ କେତେକ ସୁଦୃଢ଼ ବ୍ୟାଙ୍କ ରହିଛନ୍ତି ସେମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ନିଜର ସ୍ୱାତନ୍ତ୍ରତା ବଜାୟ ରଖିଛନ୍ତି। ଆଉ ଯେତେବେଳେ ବ୍ୟାଙ୍କ ସୁଦୃଢ଼ ହୁଏ, ସେତେବେଳେ ଆନୁଷ୍ଠାନିକ ଅର୍ଥନୀତିର ଶକ୍ତି ମଧ୍ୟ ବୃଦ୍ଧି ପାଇଥାଏ। ଯେତେବେଳେ ବ୍ୟାଙ୍କିଂ ବ୍ୟବସ୍ଥା ସୁଗମ ହୋଇଯାଏ, ସେତେବେଳେ ଗରିବ, ବିଶେଷ କରି ମଧ୍ୟବିତ୍ତ ପରିବାରର ଲୋକଙ୍କର ଆବଶ୍ୟକତା ପୂରଣ କରିବାରେ ବ୍ୟାଙ୍କିଂ କ୍ଷେତ୍ରର ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଭୂମିକା ରହିଥାଏ। ଲୋକଙ୍କୁ ଯଦି ଗୃହ ଋଣ ଆବଶ୍ୟକ, ଯାନବାହନ କ୍ରୟ ପାଇଁ ଋଣ, ଚାଷୀ ଭାଇଙ୍କୁ ଟ୍ରାକ୍ଟର ପାଇଁ ଋଣ ଦରକାର, ମୋର ଯୁବବନ୍ଧୁମାନଙ୍କୁ ଷ୍ଟାର୍ଟଅପ୍ ପାଇଁ ଋଣ ଦରକାର, ଯୁବବର୍ଗଙ୍କୁ ଶିକ୍ଷା ଋଣ ଦରକାର କିମ୍ବା ବିଦେଶ ଯିବା ପାଇଁ ଋଣ ଆବଶ୍ୟକ, ହେଲେ ଏହି ସବୁକିଛି ସମ୍ଭବ ହୋଇପାରିଥାଏ। ଆଜିକାଲି ପଶୁପାଳକ ଏବଂ ମତ୍ସ୍ୟ ଚାଷ କରୁଥିବା ମୋ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଉଠା ଦୋକାନୀ ମଧ୍ୟ ବ୍ୟାଙ୍କ ଦ୍ୱାରା ଲାଭାନ୍ୱିତ ହୋଇ ନିଜର ଲକ୍ଷ୍ୟ ପ୍ରାପ୍ତି କରି ଦେଶର ବିକାଶରେ ଅଂଶୀଦାର ହେଉଛନ୍ତି। ଏହା ମୋତେ ଆନନ୍ଦିତ କରିଛି। ଆମର MSME, ଆମର କ୍ଷୁଦ୍ର ଶିଳ୍ପ ପାଇଁ ତ ବ୍ୟାଙ୍କ ସବୁଠାରୁ ବଡ଼ ସହାୟକ ହୋଇଥାଏ। ସେମାନଙ୍କୁ ପ୍ରତ୍ୟହ ଟଙ୍କା ଦରକାର ପଡ଼ିଥାଏ। ସେମାନଙ୍କର ନୀତିଦିନିଆ ଅର୍ଥର ଆବଶ୍ୟକତା ଆମର ସୁଦୃଢ଼ ବ୍ୟାଙ୍କ ବ୍ୟବସ୍ଥା ଯୋଗୁଁ ହିଁ ସମ୍ଭବ ହୋଇପାରିଛି। ବନ୍ଧୁଗଣ, ଏହା ଆମର ଦୁର୍ଭାଗ୍ୟ ଯେ ସ୍ୱାଧୀନତା ପ୍ରାପ୍ତି ପରେ ମଧ୍ୟ ଜନସାଧାରଣଙ୍କୁ ଏକ ରକମ ଆଜ୍ଞା ଆପଣ ସଂସ୍କୃତି ଦେଇ ଗତି କରିବାକୁ ପଡ଼ିଲା। ସରକାରଙ୍କ ଆଗରେ ନିଜର ଦାବି ଉପସ୍ଥାପନ କରୁଥାନ୍ତୁ, କାହାର ସୁପାରିଶ ଖୋଜୁଥାନ୍ତୁ, ସେହି ପ୍ରକାର ପରିବେଶ ସୃଷ୍ଟି ହୋଇଥିଲା। ଆମେ ସେହି ପ୍ରକାରର ଗଭର୍ଣ୍ଣାନ୍ସ ମଡେଲକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିଛୁ। ଆଜି ସରକାର ସ୍ୱୟଂ ହିତାଧିକାରୀଙ୍କ ପାଖକୁ ଯାଉଛନ୍ତି। ଆଜି ସରକାର ସ୍ୱୟଂ ସେମାନଙ୍କ ଘରକୁ ଗ୍ୟାସ୍ ଚୁଲି ପହଞ୍ଚାଉଛନ୍ତି।
पानी पहुंचाउछंती, बिजुली जोगाई देउछंती, आर्थिक सहायता प्रदान करी विकासर नूतन स्तर को पार करिबा पई प्रेरणा जोगाउछि एवं ताहा उत्साह प्रदान करुछि। आज सरकार स्वयं युववर्गक कौशल विकास पई अनेक पदक्षेप ग्रहण करुछि। बंधुगण, बड़ बड़ संस्कारमूलक पदक्षेप पई आम सरकार प्रतिबद्ध। आमे एहा द्वारा ही देशर प्रगतिर मार्ग बाछिबाकु चाहूँ। बंधुगण, देश में नुआ नुआ व्यवस्था प्रचलन करा जाउछि। देश को आगे नेबा पई अनेक आर्थिक नीति प्रणयन करागले एवं देश में नूतन कार्यशैली प्रवर्तन कले देशवासी विश्वास निरंतर भाव बढ़ी चले। आज जी 20-25 वर्षर युवक 10 वर्ष पूर्वे सी 12-15 वर्ष बयसर होइथिला, सी स्वचक्षुरे एही परिवर्तन को देखिछि। 10 वर्षर समयावधि मध्य तार स्वप्न साकार हो पारिछि एवं तार आत्मविश्वास एक नूतन चेतना जाग्रत होइछि एवं ताहा ही देशर एक नूतन सामर्थ्य रूपे उभा होइछि। आज समग्र विश्व में भारतर सुनाम वृद्धि पाउछि। भारत प्रति विश्ववासी दृष्टिकोण अपरिवर्तित रहिछि। आज विश्व में युववर्गों पई नुआ नुआ संभावनार द्वार उन्मुक्त होइछि। अर्थ उपार्जनर असंख्य सुजोग जहाँ स्वाधीनतार एते वर्ष पर मध्य मिली नथिला, ताहा आज सेमानक द्वारदेशरे उपनीत। सुजोग बढ़ी बढ़ी चली, नुआ नुआ सुजोग सृष्टि होउछि। मो देशर युववर्ग एवं मंथर गति चलवा पसंद करूनाहांती। मो देशर युवक क्रमवर्धिष्णु प्रगति में विश्वास करूना। मो देशर युवक एवं लंफ प्रदान करिवार इच्छा रखिछि। से लंफ प्रदान करी नूतन सफलता गुड़ी को हातेइबाकु चाहूँछि। मु कहिबाकु चाहूँछि जे भारत पई एहा सुवर्ण युग। विश्वर परिस्थिति तुलन देखिले मध्य एहा सुवर्ण युग, एहा आमर स्वर्णिम काल अटे। मोर प्रिय देशवासीगण, एही सुजोग आमे हाथ छड़ा करिबा नाही, एहाकु छाड़िबा उचित मध्य नुहे। एही सुजोग को हस्तगत कर निजर स्वप्न एवं संकल्प को साथी नहीं बाहरी पड़िले आमे स्वर्णिम भारतर आशा एवं आकांक्षा पूरण करने सह विकसित भारत 2047 लक्ष्य निश्चय पूरण करवा। आमे शह शह वर्षर बंधन को छिन्न करी बाहरी पड़ीछु। आज पर्यटन क्षेत्र हो, एमएसएमई क्षेत्र हो, शिक्षा, स्वास्थ्य, परिवहन, कृषि प्रत्येक क्षेत्र में गोटे नुआ आधुनिक प्रणाली विकसित होबार लगी। आमे विश्वर सर्वोत्तम अनुसृत प्रणाली गुड़ी को आख्यागरे रखी आम देशर परिस्थिति अनुजाई आगक बढ़ा चाहूँ। प्रत्येक क्षेत्र में आधुनिकता एवं नूतनत्वर आवश्यकता रही। टेक्नोलोजी को संयुक्त करार आवश्यकता रही। प्रत्येक क्षेत्र में आमर नूतन नीति जो नुआ प्रकार सहयोग मिलूँ, नुआ शक्ति मिलूँ। आमर समस्त प्रतिबंधक दूर हो, मांदावस्थारू दूरे रहू, आमे पूर्ण सामर्थ्य सह आगे जावा, स्वप्न गुड़ी को साकार करवा, सफलता को आमे निकटरे देखू। यही भावना नहीं आमको से दिगरे चलवाकू हेबो। आपण देखिबे केते बड़ परिवर्तन होइजिवो। मु संपूर्ण तृणमूल स्तर कथा कहूची। महिला स्वयं सहायक गोष्ठी मानकरे विगत 10 वर्ष मध्य आमर 10 कोटी भौणी माने जोग दैछंती। आम गाँ गंडार 10 कोटी महिला आर्थिक रूपे आत्मनिर्भर होई परिथिबारु आमे गर्व अनुभव करूछु। जेतेबेले सेमाने आत्मनिर्भर हुअन्ति, परिवार निष्पत्ति ग्रहण प्रक्रिया रे अंशीदार हुअन्ति, सेतेबेले निश्चित भावे बड़ बड़ सामाजिक परिवर्तन संगठित होइथाय। एकथा मध्य मते गर्वित करूची जे आज आम सीईओ माने विश्व स्तर रे निजर आधिपत्य विस्तार करिसंती। एक पक्षरे एमाने विश्व रे सुनाम अर्जन करुथिबा बेले अन्य पक्षरे महिला स्वयं सहायक गोष्ठी रे जोग देई साधारण परिवारर मोर माँ भौणी माने लक्षपति दीदी होई पारुछंती। एहा मध्य एक गर्वर विषय। आमे एबे स्वयं सहायक गोष्ठी को 10 लाख टंकारु 20 लाख टंका पर्यंत देवा पई निष्पत्ति ग्रहण करिछु। एजावत 9 लाख कोटी टंका बैंक गुड़िक माध्यम आमर एही महिला स्वयं सहायक गोष्ठी माननकु मिली सारिछि, जहा साहाय्य रे सेमाने सेमानकर विभिन्न प्रकारर काम को आगे नेउछंती। मोर बंधुगण, मोर युववर्ग विशेष दृष्टि दियंती जे महाकाश क्षेत्र में भविष्य में अनेक संभावना भरी रही। यह एक गुरुत्वपूर्ण दिग होइथिबारु एहा उपरे मध्य आमे गुरुत्व देउछु। महाकाश क्षेत्र में आमे अनेक संस्कारमूलक पदक्षेप ग्रहण करिछु। महाकाश क्षेत्र में जेते सब प्रतिबंधक थिला सेगुडी को आमे दूर करिछु। आज शह शह स्टार्टअप महाकाश क्षेत्र में पदार्पण करिसंती। भाइब्रांट होई चलिथिबा आम महाकाश क्षेत्र भारत को एक शक्तिशाली राष्ट्र करी गढ़ी तोलिबारे गुरुत्वपूर्ण मन करा जाउछि। दूरदर्शिता सह आमे एहाकु शक्ति प्रदान करि चलिछु। आज घरोई उपग्रह, घरोई रॉकेट लॉन्च होउथिबा गर्वर कथा। आज मु कहि पारे जे जदि नीति ठीक होइथाय, उद्देश्य ठीक होइथाय एवं पूर्ण समर्पण भावना सह राष्ट्र कल्याण कथा चिंता करा जाउथाय, तेबे निश्चित भावे एहार सुपरिणाम मिलिथाय। मोर प्रिय देशवासीगण, आज देशर अनेक नूतन सुजोग सृष्टि होइछि, तेबे एहा सांगकु दुईटी कथार आवश्यकता रहिछि जहा विकास को त्वरान्वित करिछि। प्रथमटी हेउछि आधुनिक भित्तिभूमि निर्माण। आमे भित्तिभूमि को आधुनिक करिबा पई अनेक पदक्षेप ग्रहण करिछु। अन्य पक्षरे साधारण मनुष्य जीवन में जहाँ सबू बाधाविघ्न रही
इज ऑफ लिविंग आमर जो स्वप्न रही से सब उपर आमे सेतिकी गुरुत्व देइछु। विगत दशंधि रे भित्तिभूमि विकास अभूतपूर्व अग्रगति होइछि। रेलपथ हेउ, सड़क पथ हेउ, विमान बंदर हेउ, बंदर हेउ, ब्रॉडबैंड संजोग हेउ, गाँ गाँ रे नुआ स्कूल खोलिबा कथा हेउ, दुर्गम अंचल रे विद्यालय खोलिबा कथा हेउ, डाक्तरखाना निर्माण करिबा हेउ, आरोग्य मंदिर निर्माण कथा हेउ, भेषज महाविद्यालय खोलिबा हेउ, आयुष्मान आरोग्य मंदिर निर्माण कथा मध्य हेउ, 60,000 रु अधिक अमृत सरोवर सृष्टि करा जाइछि। 2 लाख पंचायत को ऑप्टिकल फाइबर माध्यम संयुक्त करा जाई परिछि। केनाल एक बहुत बड़ जाल बिछा जाई परिथाय। 4 कोटी पक्का घर तैयारी करा जाई परिथाय। गरीब मानक नुआ आश्रय 3 कोटी नुआ घर तैयारी करिवार संकल्प सह आगको बढ़िवार आमर प्रचेष्टा रहिछि। भित्तिभूमिर विकास जोगु आम उत्तर पूर्वांचल आज एक नूतन परिचय पाइछि। एठारे आमे जो कायाकल्प करिछु ताहार सबुठारु बड़ लाभ समाजर सही श्रेणी पर्यंत आमे पहुंचाई परिछु। ग्रामांचल सड़क पथ निर्माण होइथिबा जोगु जो अंचल प्रति काहारी दृष्टि पड़ु नथिला ताहा आज पड़ी पारिछि। दलित, पीड़ित, शोषित, वंचित, पछुआ वर्ग, आदिवासी, वनवासी, सीमांतर रहुथिबा लोके एही समस्तक आवश्यकता को आमे पूरण करिछु। आमर मत्स्यजीवी भाई भौणी को आवश्यकता को पूरण करिबा, आमर पशुपालक मानक जीवन को परिवर्तित करिबा एक प्रकार सर्वांगीन विकासर प्रचेष्टा आम नीति सामिल होई रहिछि। आम इच्छा शक्ति रहिछि, आम संस्कारमूलक पदक्षेप रहिछि, आम कार्यक्रम मानकरे रहिछि, आम कार्यशैली रहिछि। आमर मत्स्यजीवी भाई भौणी मानक आवश्यकता गुड़ी को पूरण करिबा, आमर पशुपालक मानक जीवन में परिवर्तन आनिबा एक प्रकार सर्वांगीन विकासर प्रयास। आमर नीति गुड़िकरे रही आमे नियम रे रहिछे। आमर संस्कार चलीछि, आमर कार्यक्रम चलीछि, आमर कार्यशैली मध्य चलीछि। आउ एही सब योजना गुड़िकरु युवक माने विशेष लाभवान हेउछन्ति। सेमानंकु नुआ नुआ सुजोग मिलुछि। नुआ नुआ क्षेत्र में प्रवेश करिबा पई सेमानंक पई संभावना तयारी होई पारुछि एवं एही सब सेमानंकु अधिक रोजगार देई पारुछि। सबुठारु अधिक रोजगार पाइबा पई सुजोग सेमानंकु ठिकणा समय मिली पारुछि। आमर जो मध्यवित्त परिवार अछन्ति सेमानंक जीवनर मानरे उन्नति आनिबा पई स्वाभाविक करिबा पई सेमाने जेमति अपेक्षा करिसन्ति तांकर ए आशा और आकांक्षा को देश बहुमात्रा रे पूर्ण करिछि। देशर दायित्व हेउछि सेमानंकु जे उत्तम मानर जीवन सेमानंकर जो आकांक्षा पूर्ण करिबा पई सरकार को जेते सब कठिन परिस्थितिर मुकाबिला करिबा को पडुछि ता सरकार निरंतर भाव करि चलिछन्ति। मु स्वप्न देखि चलिछि 2047 मसिया बेलकु विकसित भारत स्वप्न पूर्ण हेबो। सेथिपई जहाँ कठिनतार सम्मुखीन हेबाकु पड़िबो ताहाकु सरकार मुकाबिला करिवे एवं साधारण लोकंक जीवन रे सरकारंकर हस्तक्षेप कम हेबो। जोंटी सरकारंकर आवश्यकता रहिछि सेठारे अभाव रहिछि आ सेथिलागि सरकारंकर डेरी हेउछि। ए डेरी हेबार प्रभाव को ह्रास करिबा लागि एही भली व्यवस्था माध्यम रे आमे सीमाबद्ध हेबाकु पड़िबो। मोर प्रिय देशवासी, आमे छोट छोट आवश्यकता प्रति ध्यान देउछु एवं से आवश्यकता को नहीं आमे बाट चलुछु। आमर गरीब घरे एथिपई चुली जळुछि, गरीब मार आखिरे लुह न आसु एवं कांदी कांदी से सोई न पड़ू एथिपई आमर मागणा चिकित्सा योजना चालू रहिछि। बिजुली, पानी, गैस एबे स्थिरता आड़क आसिलानि। वर्तमान स्थिरता शतकड़ा 100 भाग रे पहुंचिछि। जेतेबेले स्थिरता आसिछि सेतेबेले जातिवादर रंग लागिबो नाही। वर्तमान स्थिरतार मंत्र है प्रकृत अर्थरे समस्तंक साथी रे समस्तंक विकासर मंत्र साकार होई परिछि। साधारण लोकमानंक जीवन रे सरकारंकर दखल कम हेउ सेही दिगरे आमे सबु कथा पूरण करिबा पई सरकार सामान्य मानवीयतार बोझ पकाउछन्ति। आमे देशवासी मानंक पई 1,500 रु अधिक आईन को बंद करि दैछु। फलरे आईन भितर रही देशवासी जेभली समस्यार सम्मुखीन न हेबे सेथिपई आमे विशेष ध्यान दैछु। छोट छोट भूल जोगु एही भली सबु आईन तयारी करा जायतिला। कारण जेल भितर जदि सेमानंकु भर्ती करा जाए ताहेले लोक माने अशांति रे कालातिपात करिवे। एही सबु छोट छोट कारण जोगु जेल जीवा पई जो परंपरा थिला सेही सबु आईन को नष्ट करि दिया जायछि एवं एही सबु कारण गुडीक जोगु जेल पठाइबा पई जो व्यवस्था थिला ताहाकु बाहर करि दिया जायछि। आज आमे माने जो स्वाधीनतार स्वाद चाखिचे एवं गर्व करुचे वर्ष वर्ष धरी आम पाखरे जो माने अपराधी थिले आज सेमानंकु नुआ अपराधी भाबे साब्यस्त करा जाउछि। आमे न्याय संहिता को एवं जहार मूलस्तर रे न्यायर संहिता नाही नागरिक मनरे न्यायर भावना आमे सृष्टि करि परिछु। जीवन को सहज करिबा पई देशव्यापी मिशन ढांचा रे आमे काम करूछु। प्रत्येक स्तर रे मु सरकारक प्रति एही सब विषय गुडी को ऊपर विशेष ध्यान देबा पई प्रोत्साहित करूछि। जनप्रतिनिधि माने जेकोसी दलर हुंतु ना काहींकी जेकोसी राज्य हेउ ना काहींकी समस्तंकु मु अनुरोध करूछि मिशन ढांचा रे जीवन को सहज करिबा पई पदक्षेप नेबार आवश्यकता रहिछि। मु आमर युवक मानंकु पेशादार मानंकु समस्त को कहिबाकु चाहूछि जे आपण माने जेउ स्थान रे रहिचंती सेठी थांतु। आपण मानंकु छोट छोट समस्यार सम्मुखीन हेबाकु पडुथिले आपण माने सरकार को चिठी लिखिबार आवश्यकता रहिछि। सरकार को जणाई दियंतु
बिना कारण कठिन परिस्थिति आसुची सेगुड़ी दूर करने कौन क्षति हेब ना। मु निश्चित करी कहूची आज सरकार संवेदनशील अच्छी। यही सरकार स्थानीय सरकार हेबे जहाँ राज्य सरकार हुंतु बा केंद्र सरकार हुंतु सेमानकर दक्षता लोक मानक पाखरे जमिति पहुँची परिबो ताहाकु निश्चित करने को पड़िबो। प्रशासन रे संस्कार यह आमको 2047 मसीहा सुद्धा विकसित भारतर स्वप्न पूरण करने जोरसोर रे आगक बढ़ा पड़ो जहाद्वारा साधारण लोक मानक जीवन में सुजोग ही सुजोग सृष्टि हो पार, प्रतिबंधक दूर हो नागरिक मानू जीवन में सम्मान मिल। सरकार सेवा प्रदान संक्रांत रे केबे काहाकू कहिबाकू पड़िबोनी जे एहा मोर अधिकार थिला, एहा मते मिलिनी, एहाकू खोजिबाकू पड़िनी। सरकार प्रशासन रे सेवा प्रदान व्यवस्था को मजबूत करिवार आवश्यकता रही। आपण देखंतु आमे जेतेबेले संस्कार कथा कहूचे वर्तमान देश में पाखापाखि 3 लाख संस्था काम करुछि। पंचायत रु नगरपालिका हेउ, महानगरपालिका हेउ, केन्द्रशासित अंचल हेउ, राज्य हेउ किंबा जिला हेउ, सबु स्थान रे आज वर्तमान पाखापाखि 3 लाख संस्था रही। जदि मु 3 लाख संस्था को वर्तमान आह्वान करी जे सेमाने वर्ष को निज निज स्तर रे जेउ सब जिनिस गुड़िकर आवश्यकता रही ताहार सामान्य मानविकता पई 2टी संस्कार करुछि। अधिक कथा मु कहूनी। मोर साथी माने गोटिए पंचायत हेउ, गोटिए राज्य सरकार हेउ, जेकोसी विभाग हेउ केवल वर्षक 2टी संस्कार काम हाथ को नियंतु एवं ताहाकू कार्यकारी करा जाऊ। आपण देखिबे चाहू चाहू गोटिए वर्ष भितर पाखापाखि 25 रु 30 लाख संस्कार होई परिबो। जेतेबेले 25 रु 30 लाख संस्कार होइजिवो सेतेबेले साधारण मनुष्यर विश्वास केते बढ़िजिवो। यार शक्ति राष्ट्र को नुआ शिखर रे पहुंचाई देबो। केते गुड़िए काम आसीबो एथिपई आमे निज स्तर रे एहाकू करि परिबा। एथिपई चलनी मुक्ति लाभ करी परिवर्तन पाई आगे आसंतु, साहसर सहित आगक आसंतु एवं साधारण लोक मानक आवश्यकता जो छोट छोट आवश्यकता देखा देउछि सेगुड़ी को पंचायत स्तर में मध्य सम्मुखीन होबाकू पड़ुछि। एही सब असुविधा गुड़िकरू लोक मानक मुक्ति देवा पाई मोर अति विश्वास जे आमे स्वप्न गुड़ी को अतिक्रम करिजिबा। मोर प्रिय देशवासी, आज देश आकांक्षार परिपूर्ण। आम देशर युवक माने नुआ सिद्धि हासिल पाई सूचनार आवश्यकता करुछंती। नुआ नुआ शिखर उपरे सेमाने पाद रखिबाकू चाहुचंती। तेणु एथिपाई आमर प्रचेष्टा हैला प्रत्येक क्षेत्र में कार्य को आम अधिक गति दे पारिबा। याद्वारा प्रथम आम प्रति क्षेत्र में नुआ सुजोग सृष्टि करि परिबा। द्वितीय कथा है यही सब परिवर्तन होउथिबा व्यवस्था गुड़िक समर्थनकारी मौलिक ढांचार आवश्यकता रही। यही सब मौलिक ढांचार परिवर्तन दिगरे आमको काम करने पड़िबो। तृतीय कथा है नागरिक मानू मौलिक सुविधा उपलब्ध करने आमको प्राथमिकता देवाक पड़िबो। यह बदल में भारत उच्च आकांक्षी समाज निर्माण करिबो एवं यार परिणाम स्वरूप वर्तमान समाज एक मजबूत आस्था उपर परिपूर्ण। आमर देशवासी मानकर आकांक्षा, सेमानकर आशा, आमर युवक मानकर शक्ति आम देशर सामर्थ्य सहित जोड़ी होई आमे आगक बढ़िबा पई गोटे निष्ठार सह माड़ी चलीछे। मोर विश्वास जे रोजगार एवं स्वरोजगार नुआ रेकर्ड सुजोग सृष्टि पई आमे काम करिछु। प्रत्येक व्यक्ति आय आज 2 गुणा करबा पई आमे समर्थ होई परिछु। एही सब सहित संवेदनशीलता हेउछि आमर मार्ग। आम पई शक्ति एक नुआ चेतना, निजर भावना आम कार्यशैलीर एक अंश विशेष। समभावर आवश्यकता अछि एवं मम भावर मध्य आवश्यकता रही। एहाकू साथी नै आमे चलीछु। प्रिय साथीगण, मु जेतेबेले कोरोना समय को मने पकाउछि, कोरोनार वैश्विक महामारी मध्यरे अर्थनीति को सुधार करिबा पई जदि केही देश थाए ताहा हेउछि भारत। सेतेबेले लागुथिला आमे ठीक दिगरे चलीछे। जाति प्रथा ठारू ऊपर को उठी आमे काहाकू उच्च नीच न देखि समस्त भारतीय बोली सेतेबेले अनुभव करिथिलु। एही पथ प्रदर्शन हेउछि आम मानकर शक्ति। जेतेबेले आमे 25 कोटी लोकन को गरीब अवस्था बाहर को आनिछु सेतेबेले आमर विश्वास निश्चित होइछि जे आमे गतिपथ को निरंतर बजाय रखिछु। तेणु स्वप्न साकार हेबा आउ दूर नुहे। जेतेबेले 100 रु अधिक आकांक्षी जिला निज निज राज्य में भल जिलार मान्यता हासिल करुछंती एवं एथिपाई निजको समकक्ष करि परुछंती सेतेबेले आमको लागुछि जे आमर दिग आहुरी शक्तिशाली हेउछि। आमर सही आदिवासी साथी माननकु उपकार मिलुछि। प्रधानमंत्री जनमन द्वारा सेमानंक पाखरे जेउ सब योजना पहुंचुछि सेतेबेले जनसंख्या बहुत छोट बोली लागुछि, किंतु बहुत दूरदूरांत स्थान रे छोट छोट परिवार सब रहुछंती। सेमानंकु खोजी आमे बाहर करिछु, सेमानंक पई आमे चिंता करिछु। सेतेबेले आमको लागिला जेउ संवेदनशीलता काम करुछि ताहा द्वारा केते संतोष प्राप्ति होइछि। कर्मजीवी महिला माननक पई दरमा सह मातृत्व छुट्टी 12 सप्ताह रु 26 सप्ताह को वृद्धि करा जाइछि। नारी माननकु सम्मान दिया जाइछि। खाली एतिकि नुहे, नारी माननक प्रति संवेदनशील भावना प्रदर्शन करिबारे आमे हेळा करिनाहु, किंतु सेमानंक कोଳରେ जो शिशुटी बढ़ुची सेमानंकु एक उत्तम नागरिक करिबा पई मार जहा आवश्यकता से दिगरे सरकार बाधक न हुंतु।
ସେଥିପାଇଁ ସମ୍ବେଦନଶୀଳ ଭାବନାକୁ ଆମେ ନିଶ୍ଚିତ କରିଛୁ। ଯେତେବେଳେ ମୋର ଦିବ୍ୟାଙ୍ଗ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ ଭାରତୀୟ ସାଙ୍କେତିକ ଭାଷାର ବ୍ୟବହାର ପାଇଁ କଥା ଉଠୁଛି, ସୁଗମ୍ୟ ଭାରତର ଅଭିଯାନ ହେଉ, ସେତେବେଳେ ସେମାନଙ୍କୁ ଲାଗୁଛି ମୋର ମଧ୍ୟ ସମ୍ମାନ ରହିଛି। ମୋ ପ୍ରତି ଦେଶର ନାଗରିକ ସମ୍ମାନ ଭାବରେ ସେ ଦେଖୁଛି। ପାରାଅଲିମ୍ପିକରେ ଆମର ଖେଳାଳିମାନେ ନୂଆ ନୂଆ ଶକ୍ତି ପ୍ରଦର୍ଶନ କରୁଛନ୍ତି। ସେତେବେଳେ ଆମକୁ ଲାଗୁଛି ମୋର ଯେଉଁ ମନୋଭାବ ହେଉଛି ଆମର ସମସ୍ତଙ୍କର ମନୋଭାବ। ସେମାନଙ୍କର ଶକ୍ତି ଦୃଷ୍ଟିକୁ ଆସୁଛି। ଆମର ଟ୍ରାନ୍ସଜେଣ୍ଡର ସମାଜ ପ୍ରତି ଆମେ ଯେଉଁ ସମ୍ବେଦନ ସହିତ ନିର୍ଣ୍ଣୟ କରୁଛୁ, ସେଥିପାଇଁ ଆମେ ନୂଆ ନୂଆ ଆଇନ ପ୍ରଣୟନ କରୁଛୁ। ସେମାନଙ୍କୁ ସମ୍ମାନର ସହ ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ଆମେ ପ୍ରୟାସ ଜାରି ରଖିଛୁ। ସେତେବେଳେ ପରିବର୍ତ୍ତନ ପାଇଁ ଆମର ଦିଗ ଆମକୁ ଉଚିତ ମାର୍ଗ ଦେଖାଉଛି। ସେବା ଭାବ ପାଇଁ ସେମାନଙ୍କର କାମକୁ ଯେଉଁ 3ଟି ମାର୍ଗରେ ପରିଚାଳିତ କରାଯାଉଛି, ସେମାନଙ୍କର କାମ ସିଧା ସିଧା ଭାବେ ସେମାନଙ୍କୁ ଲାଭାନ୍ୱିତ କରୁଛି, ଯାହାର ପରିଣାମ ସ୍ୱରୂପ ଆମର ଦୃଷ୍ଟି ଆଜି ବଦଳି ଯାଇଛି। 60 ବର୍ଷ ପରେ କ୍ରମାଗତ ତୃତୀୟ ଥର ପାଇଁ ଆପଣମାନେ ମୋତେ ଆମ ଦେଶ ସେବା ପାଇଁ ସୁଯୋଗ ଦେଇଛନ୍ତି। ମୋର 140 କୋଟି ଦେଶବାସୀ ଯେଉଁ ଆଶୀର୍ବାଦ ଦେଇଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କର ଏହି ଆଶୀର୍ବାଦ ମୋ ପାଇଁ ସନ୍ଦେଶ ହେଉଛି ଜନଜନର ସେବା କରିବା, ସବୁ ପରିବାରର ସେବା କରିବା, ସବୁ କ୍ଷେତ୍ରରେ ସେବା ଏବଂ ସେବା ମନୋଭାବର ସହ ସମାଜ ଓ ଶକ୍ତିକୁ ସାଥିରେ ନେଇ ବିକାଶର ନୂଆ ଶିଖରରେ ଆମକୁ ପହଞ୍ଚାଇବାକୁ ପଡ଼ିବ। 2047 ବିକଶିତ ଭାରତର ସ୍ୱପ୍ନକୁ ନେଇ ଚାଲିବାକୁ ପଡ଼ିବ। ଏହି ସନ୍ଦେଶକୁ ନେଇ ଆଜି ମୁଁ ଲାଲକିଲ୍ଲାର ପ୍ରାଚୀର ଉପରୁ ମୋତେ ଆଶୀର୍ବାଦ ଦେବା ପାଇଁ କୋଟି କୋଟି ଦେଶବାସୀଙ୍କ ପାଖରେ ମୁଁ ନତମସ୍ତକ ହୋଇ କୃତଜ୍ଞତା ଜଣାଉଛି। ସେମାନଙ୍କ ପ୍ରତି ମୁଁ ନତମସ୍ତକ ହେଉଛି। ସେମାନଙ୍କୁ ମୁଁ ବିଶ୍ୱାସ ଦେଉଛି ଆମେ ନୂଆ ଶିଖରକୁ ଉଦ୍ଦୀପନାର ସହ ଆଗେଇ ନେବୁ। ଏବେ ଯାହା ହୋଇଛି ତାହା ଉପରେ ସନ୍ତୋଷ ବ୍ୟକ୍ତ କରି ବସିବା ଲୋକ ଆମେ ନୁହେଁ। ଆମର ସଂସ୍କାରରେ ଏହା ନାହିଁ। ଆମେ ଆଉ କିଛି କରିବା ପାଇଁ, ଆଉ କିଛି ବାଟ ଆଗକୁ ବଢ଼ିବା ପାଇଁ ଏବଂ କିଛି ନୂଆ ଉଚ୍ଚତାକୁ ପାର ହେବା ପାଇଁ ଆମକୁ ଆଗକୁ ବଢ଼ିବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ବିକାଶକୁ, ସମୃଦ୍ଧିକୁ, ସ୍ୱପ୍ନକୁ ସାକାର କରିବା ପାଇଁ ଆମେ ସଂକଳ୍ପ ଗ୍ରହଣ କରିଛୁ। ମୋର ପ୍ରିୟ ଦେଶବାସୀ, ଆଜି ନୂଆ ଶିକ୍ଷାନୀତିରେ ଅନେକ ରାଜ୍ୟର ନୂଆ ଉଦ୍ୟମ ଆରମ୍ଭ ହୋଇଛି। ଏଥିଯୋଗୁଁ ଆଜି ଏକବିଂଶ ଶତାବ୍ଦୀରେ ଆମର ଶିକ୍ଷା ବ୍ୟବସ୍ଥାକୁ ଶକ୍ତିଶାଳୀ କରିବାକୁ ଚାହୁଁଛୁ। ବିକଶିତ ଭାରତର ସ୍ୱପ୍ନକୁ ସାକାର କରିବା ପାଇଁ ଆମର ଯୁବକମାନଙ୍କୁ ଯେପରି ଗଢ଼ିବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି, ସେଥିପାଇଁ ଶିକ୍ଷାନୀତିର ବଡ଼ ଭୂମିକା ରହିଛି। ମୁଁ ଚାହୁଁନି ଯେ ଆମର ଯୁବକମାନେ ବିଦେଶକୁ ପଢ଼ିବାକୁ ଚାହାନ୍ତୁ। ବିଦେଶକୁ ପଢ଼ିବାକୁ ଯିବା ପାଇଁ ଯୁବକମାନେ ବାଧ୍ୟ ନ ହୁଅନ୍ତୁ। ମଧ୍ୟମ ବର୍ଗର ପରିବାର ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଖର୍ଚ୍ଚ କରି ପିଲାମାନଙ୍କୁ ବିଦେଶକୁ ପଠାଉଛନ୍ତି। ଆମେ ଏଠାରେ ଏଭଳି ଏକ ଶିକ୍ଷା ବ୍ୟବସ୍ଥାର ବିକାଶ କରିବାକୁ ଚାହୁଁଛୁ, ଯେଉଁଠି ମୋ ଦେଶର ଯୁବକମାନଙ୍କୁ ବିଦେଶ ଯିବାକୁ ପଡ଼ିବ ନାହିଁ। ମୋର ମଧ୍ୟବିତ୍ତ ପରିବାରକୁ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଖର୍ଚ୍ଚ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ନାହିଁ ଏବଂ ବିଦେଶରେ ପଢ଼ିବା ପାଇଁ ଆମ ଯୁବକମାନେ ଆଉ ମନ ବଳାଇବେ ନାହିଁ। ଆମେ ଦେଖିଛୁ ଯେ ବିହାରର ଏକ ଗୌରବମୟ ଇତିହାସ ରହିଛି। ନାଳନ୍ଦା ବିଶ୍ୱବିଦ୍ୟାଳୟର ପୁନଃନିର୍ମାଣ ପାଇଁ ସରକାର ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛନ୍ତି। ପୁଣି ଥରେ ନାଳନ୍ଦା ବିଶ୍ୱବିଦ୍ୟାଳୟ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ଆରମ୍ଭ କରିଛି। କିନ୍ତୁ ପୁଣି ଥରେ ଆମକୁ ଶିକ୍ଷା କ୍ଷେତ୍ରରେ ଶତାବ୍ଦୀ ଶତାବ୍ଦୀ ଧରି ସେହି ନାଳନ୍ଦା ଭାବନାକୁ ଜାଗ୍ରତ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଆମକୁ ସେହି ନାଳନ୍ଦାର ଆତ୍ମାକୁ ବଞ୍ଚାଇବାକୁ ପଡ଼ିବ। ଆମକୁ ସେହି ନାଳନ୍ଦାର ଆତ୍ମା ବିଷୟରେ ବିଶ୍ୱର ଜ୍ଞାନ ପରମ୍ପରାକୁ ଏକ ନୂତନ ଚେତନା ଦେବା ପାଇଁ କାର୍ଯ୍ୟ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ମୁଁ ଦୃଢ଼ ଭାବରେ ବିଶ୍ୱାସ କରେ ଯେ ନୂତନ ଶିକ୍ଷାନୀତିରେ ମାତୃତ୍ୱ ଉପରେ ଗୁରୁତ୍ୱ ଦିଆଯାଇଛି। ମୁଁ ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କୁ କହିବି, ମୁଁ ଦେଶର ସମସ୍ତ ଅନୁଷ୍ଠାନକୁ କହିବି ଯେ ଭାଷା ଯୋଗୁଁ ଆମ ଦେଶର ପ୍ରତିଭା ବାଧାପ୍ରାପ୍ତ ହେବା ଉଚିତ ନୁହେଁ। ଭାଷା ଅବରୋଧ ହେବା ଉଚିତ ନୁହେଁ। ମୋର ପ୍ରିୟ ଦେଶବାସୀଗଣ, ଆଜି ଦୁନିଆ ଯେପରି ବଦଳୁଛି ଏବଂ ତାପରେ ଦକ୍ଷତାର ଗୁରୁତ୍ୱ ବହୁତ ବଢ଼ିଯାଇଛି ଏବଂ ଆମେ ଦକ୍ଷତାକୁ ଏକ ନୂତନ ଶକ୍ତି ଦେବାକୁ ଚାହୁଁଛୁ। ଆମେ ଶିଳ୍ପକୁ ଦୃଷ୍ଟିରେ ରଖି ଦକ୍ଷତାର ବିକାଶ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଆମ ଜୀବନର ପ୍ରତ୍ୟେକ କ୍ଷେତ୍ରରେ ଦକ୍ଷତା ବିକାଶ ଚାହୁଁଛୁ। କୃଷି କ୍ଷେତ୍ରରେ ମଧ୍ୟ ଆମେ ଦକ୍ଷତାର ବିକାଶ ଚାହୁଁଛୁ। ଆମେ ସ୍ୱଚ୍ଛତା କ୍ଷେତ୍ରରେ ଏକ ନୂତନ ଦକ୍ଷତା ବିକାଶ ଉପରେ ଗୁରୁତ୍ୱ ଦେବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଛୁ ଏବଂ ଆମେ ଏଥର ସ୍କିଲ୍ ଇଣ୍ଡିଆ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମକୁ ବହୁତ ବ୍ୟାପକ ଭାବରେ ପ୍ରୟୋଗ କରିବୁ। ଆମେ ଏ ବର୍ଷର ବଜେଟ୍ରେ ଇଣ୍ଟର୍ଣ୍ଣସିପ୍ ଉପରେ ମଧ୍ୟ ଗୁରୁତ୍ୱ ଦେଇଛୁ, ଯାହାଦ୍ୱାରା ଆମର ଯୁବପିଢ଼ି ଅଭିଜ୍ଞତା ହାସଲ କରିବ, ସେମାନଙ୍କର ଦକ୍ଷତା ବୃଦ୍ଧି ହୋଇପାରିବ ଏବଂ ସେମାନଙ୍କ ଶକ୍ତି ବଜାରରେ ଉପଲବ୍ଧତା ହେବ। ସେପରି ଭାବରେ ମୁଁ ଦକ୍ଷ ଯୁବକମାନଙ୍କୁ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବାକୁ ଚାହୁଁଛି। ଏବଂ ସାଥୀଗଣ, ଆଜିର ବିଶ୍ୱର ପରିସ୍ଥିତିକୁ ଦେଖିଲେ ମୁଁ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ଜାଣିପାରୁଛି ଯେ ଭାରତର ଦକ୍ଷ ମାନବ ସମ୍ବଳ, ଆମର କୁଶଳୀ ଯୁବକମାନେ ବିଶ୍ୱ ଚାକିରି ବଜାରରେ ନିଜର ପରିଚୟ ସୃଷ୍ଟି କରିବା ଉଚିତ। ଆମେ ସେହି ସ୍ୱପ୍ନକୁ ନେଇ ଆଗକୁ ବଢ଼ୁଛୁ। ସାଥୀଗଣ, ଦୁନିଆ ଦ୍ରୁତ ଗତିରେ ବଦଳୁଛି। ଜୀବନର ପ୍ରତ୍ୟେକ କ୍ଷେତ୍ରରେ ବିଜ୍ଞାନ ଓ ପ୍ରଯୁକ୍ତିବିଦ୍ୟାର ଗୁରୁତ୍ୱ ବୃଦ୍ଧି ପାଉଛି। ଆମକୁ ବିଜ୍ଞାନ ଉପରେ ଅଧିକ ଗୁରୁତ୍ୱ ଦେବାକୁ ପଡ଼ିବ ଏବଂ ମୁଁ ଦେଖିଛି ଯେ ଚନ୍ଦ୍ରଯାନର ସଫଳତା ପରେ ଆମ ସ୍କୁଲ ଓ କଲେଜର ବିଜ୍ଞାନ ଓ ପ୍ରଯୁକ୍ତିବିଦ୍ୟା ପ୍ରତି ଏକ ନୂତନ ଆଗ୍ରହ ସୃଷ୍ଟି ହୋଇଛି, ଏକ ନୂତନ ଆଗ୍ରହ ବୃଦ୍ଧି ପାଇଛି। ତାହେଲେ ଆମ ଶିକ୍ଷାନୁଷ୍ଠାନଗୁଡ଼ିକୁ ଏହି ମନୋଭାବକୁ ସଫଳ କରିବା ପାଇଁ ଆଗେଇ ଆସିବାକୁ ପଡ଼ିବ। ଭାରତ ସରକାର ମଧ୍ୟ ଗବେଷଣା ପାଇଁ ସହାୟତା ବୃଦ୍ଧି କରିଛନ୍ତି। ଆମେ ଅଧିକରୁ ଅଧିକ ଚେୟାର ସ୍ଥାପନ କରିଛୁ।
आमे जातीय गवेषणा प्रतिष्ठान स्थापन करिछु एवं एहाकु आईन परिसर भितरकु आनिछु ओ स्थायी भाବରେ एक व्यवस्था विकसित करिछु जा गवेषणा उपरे निरंतर गुरुत्व देव एवं गवेषणा प्रतिष्ठान सही भली कार्य करिबा उचित। यह अत्यंत गर्वर विषय जे आम बजेट रे गवेषणा एवं उद्भावन पई 1 लाख कोटी टंका आवंटन करने निष्पत्ति नैछु जहाद्वारा आमे आम देशर युवक मानकर चिंताधारा को कार्यकारी करि परिबा। साथीगण आज भी आम देश में डाक्तरी शिक्षा पई आम पिला माने विदेश जाउछंती। सेमाने अधिकांश मध्यवित्त परिवारर सेमानंक पई लक्ष लक्ष टंका खर्च होउची एवं एहा परे आमे गत 10 वर्ष मध्यरे मेडिकल आसन संख्या प्राय 1 लाख को वृद्धि करिछु। प्रतिवर्ष पाखापाखि 25,000 युवक युवती डाक्तरी शिक्षा पई विदेश जाउछंती। तेणु आमे निष्पत्ति नैछु जे आगामी 5 वर्ष मध्यरे मेडिकल कॉलेज गुड़िकरे 75,000 नुआ आसन सृष्टि करा जिवो। मोर प्रिय देशवासी 2047 सुद्धा विकसित भारत एक सुस्थ भारत हेबा दरकार। आ सुस्थ भारत थिबा बेले आज जो पिला माने अछंती सेमानक पोषण प्रति ध्यान देवार आवश्यकता रहिछि। आ सेथि पई आमे विकसित भारतर प्रथम पीढ़ी प्रति विशेष ध्यान देई एक पोषण अभियान आरंभ करिछु। आमे जातीय पोषण मिशन आरंभ करिछु। आमे पोषण को प्राथमिकता देउछु। मोर प्रिय देशवासी आमर कृषि व्यवस्था परिवर्तन आनिबा अत्यंत जरूरी। एहा समयर आवश्यकता। जो परंपरा रे आमे 100 वर्ष धरी बंधा होई रहिछु सेथिरु आमे मुक्ति पाइबु एवं एथिपाई आमे आमर कृषक माननकु मध्य सहाय्य करूछु। एहाकु परिवर्तन करबा दिगरे आमे निरंतर कार्य करूछु। आज आमे कृषक माननकु सहजरे ऋण प्रदान करूछु एवं कारीगरी विद्या सहाय्य सेमाननकु प्रदान करूछु। कृषक माननकु द्वारा उत्पादित द्रव्यर मूल्य वृद्धि पई आमे कार्य करूछु। आमे एथिपाई संपूर्ण मार्केटिंग व्यवस्था करिछु जहाद्वारा एमुंडरु समुंड पर्यंत हाथ धरिबार व्यवस्था रहिबो। आमे सेही दिगरे काम करूछु। आज जेतेबेले समग्र विश्व पृथ्वी माता को नहीं चिंतित सार प्रयोग हेतु माटीर स्वास्थ्य दिनक दिन खराब हेबारे लागिछि। आम पृथ्वी मार उत्पादन क्षमता ह्रास पाउछि एवं सही समय मु मोर देशर लक्ष लक्ष कृषकंकु कृतज्ञता ज्ञापन करने चाहूँगी जो माने प्राकृतिक चाषर मार्ग बाछिचंती एवं आम पृथ्वी मार सेवा पई मध्य दायित्व नैछंती। आउ एथर बजेट रे मध्य प्राकृतिक चाष को सुदृढ़ करबा पई आमे बहुत बड़ योजना सह बजेट रे एक विराट व्यवस्था करिछु। मोर प्रिय देशवासी आज मु विश्वर स्थिति देखुची। समग्र विश्व सामग्रिक स्वास्थ्य जत्न आड़क मुहाउची एवं तापरे जैविक खाद्य जहाँ सेमानकर प्रथम पसंद पलटिछि। जदि कहीं विश्व पई जैविक खाद्यर बास्केट होई परिबो तेबे यह मो देशर कृषक माने होई परिबे। सेथिपई आगामी दिन में आमे सही स्वप्न को नहीं आगो को बढ़िबाकू चाहूचु जहाद्वारा विश्व जैविक खाद्य चाहूची एवं किपरि जैविक खाद्यर बास्केट होई परिबो ताहा आम देशरे परिणत करा जाई परिबो। कृषकों जीवन को सहज करवा गाँव को उच्चमानर इंटरनेट संजोग मिलवा दरकार। कृषक मान को स्वास्थ्य सुविधा मिलवा दरकार। चाषी पिला पाठ पढ़ाई स्मार्ट स्कूल मध्य दरकार। कृषकों पिला रोजगार मिलवा दरकार। आज समग्र परिवार पई छोट छोट चाष जमी बंचिबा अत्यंत कष्टकर हो पड़ुछि। तापरे आमे समानक युवक मानकु सेही दक्षता प्रदान करबा पई व्यापक प्रयास करूछु जहाद्वारा सेमाने नूतन रोजगार एवं रोजगार नूतन उत्स पाई परिबे। वर्ष वर्ष धरी आमे महिला मानक नेतृत्वाधीन विकास ढांचा उपरे काम करिछु। उद्भावन हेउ रोजगार हेउ उद्योग आदि प्रत्येक क्षेत्र में महिला माने अग्रसर हेलेनी। खाली एतिकी नुहे जे महिला माने केवल अंशग्रहण बढ़ाउछंती, महिला माने नेतृत्व मध्य नेउछंती। आज अनेक क्षेत्र में विशेषकर प्रतिरक्षा क्षेत्र में वायुसेना हेउ सेनाबाहिनी हेउ नौसेना हेउ महाकाश क्षेत्र हेउ आज आमे देश पई महिलांक शक्ति देखुछु। किंतु अपर पक्षरे किछि चिंता रहिछि एवं मु आज पुणी थे लालकिल्लारू निजर दुख प्रकाश करने को चाहूँगी। एक समाज हिसाब से आम माँ भौणी उपर होउतिबा अत्याचार विरोध में देशर क्रोध विषय आमको गंभीरतार सह चिंता करने को पड़ो। यह नहीं साधारण असंतोष प्रकाश पाई मुझे क्रोध अनुभव करुछि। देश समाज एवं आम राज्य सरकार को यह गंभीरतार सह ने पड़ो। महिला विरोध में होउतिबा अपराधर यथाशीघ्र तदंत पई व्यवस्था हेबा दरकार। समाज में आत्मविश्वास सृष्टि पाई जो माने भयंकर कार्य करती सेमानंकु कठोर दंड दिया जिबा दरकार। मु मध्य एकथा कहबाकू चाहूँगी जे जेतेबेले महिलांको उपरे दुष्कर्म भली अत्याचार घटना घटे सेतेबेले यह बहुत चर्चा को आसुथाए, बहुत प्रचार होइथाए एवं यह गणमाध्यम स्थान पाइथाए। किंतु जेतेबेले एभली राक्षस मानसिकतार व्यक्ति को दंड मिले सेतेबेले तांकु खबर केउंठी देखिबाकू मिले नाही। से एक कोणरे केउंठी पड़ी रहुथांती। वर्तमान समय आवश्यकता होउची जो मानकु दंडित करा जाऊ सेमानक उपरे व्यापक आलोचना हेबा उचित जहाद्वारा जो माने एपरि पाप करिसंती सेमाने मध्य भय करिवे एवं एही पाप करिवार सत्य हेउची जे सेमानकु फांसी दिया जिवो। एवं मु अनुभव करे जे एही भय सृष्टि करिवा अत्यंत गुरुत्वपूर्ण। मोर प्रिय देशवासी आम देश में एभली एक अभ्यास वृद्धि पाइलानी जहाँ प्रकृति में परिणत होइछि।
आमे जानिनाहु काहींकि आमे देशको अणदेखा करू। देश प्रति गर्वर अभाव यह कौन आम मनरे प्रवेश करिथिला। आ बेले बेले विलंबर हेले मध्य भारतीय माननकु संकेत करूथिलु लोकलज्जार मुंड नुआई सेमानंक सह कथा हेउथिलु। देशको एई स्तररु बाहर करिबारे आमे सफल होइछु। समय थिला जेतेबेले कुहा जाउथिला जे खेळना मध्य बाहरु आसुथिला। आमे सेई दिनगुडीकु देखिछु। आज मु गर्वर सह कहि परिबि जे मो देशर खेळना एणिकि विदेश बजारे पहुंचिलाणी। आमे खेळना रप्तानी करूछु। दिन थिला आमे मोबाइल फोन आमदानी करूथिलु। आज मोबाइल फोन उत्पादनर इकोसिस्टम सृष्टि होइछि। एक विशाल हब सृष्टि होइछि एवं आज आमे विश्व मोबाइल फोन रप्तानी करबा आरंभ करिछु। एहा हेउछि भारतर शक्ति। बंधुगण, सेमिकंडक्टर भविष्यत सहित जड़ित आधुनिक ज्ञानकौशल संयोजित कृत्रिम ज्ञान संयोजित एही सेमिकंडक्टर। आमे सेमिकंडक्टर मिशन उपरे काम आरंभ करिछु एवं काहींकि उपकरण को सस्तारे तैयारी करा जिवो नाही। मो देशर युवक माने काहींकि स्वप्न देखिबे नाही। एभली प्रतिभा मध्य एठी अछंती। एभली समस्त गवेषणा कार्य भारतरे करागले भारतरे उत्पादन अधिक होई परिबो। सेमिकंडक्टर काम मध्य भारतरे हेबो एवं विश्व को एंड टू एंड सॉल्यूशन प्रदान करिवार शक्ति आम पाखरे रहिछि। बंधुगण, आमे एपरि समय देखिछु जेपरि कि 2G पई संघर्ष करूथिलु। आज आमे प्रत्येक डिवाइस रे देखुछु आमे द्रुत गति रे अग्रगति करिछु एवं समग्र देश रे 5G द्रुत गति रे आरंभ होइछि। भारतर प्राय सबु अंचल रे 5G पहुंचिछि। दुनिया रे द्रुत गति रे 5G पहुंचाइबारे सेमाने आगुआ अछंती। एवं बंधुगण, मु कहली जे आमे अटकी जिबुनी। 5G रे अटकिबा आम पई ग्रहणीय नुहे। आमे मिशन मोड रे 6G उपरे काम करूछु एवं आमे विश्व रे मध्य आमर उपस्थिति जाहिर करिवु। मु आत्मविश्वासर सह या कहूछि। मोर प्रिय बंधुगण, प्रतिरक्षा क्षेत्र रे बजेट बढ़ाइबार अभ्यास रे परिणत होइछि। किंतु प्रतिरक्षा बजेट केउठी वृद्धि पाइथांता से विषय रे केही चिंता करनथिले। प्रतिरक्षा बजेट विदेशरू किणा जाउथिला। वर्तमान आमे आत्मनिर्भरशील हेबाकु चाहूछु एवं मु आमर प्रतिरक्षा बाहिनी को हृदयरु धन्यवाद जनाउछि। सेमाने भली हजार हजार जिनिस तालिकाभुक्त करिसंती। सेमाने निष्पत्ति नैछंती जे आमे सेगुडीकु विदेशरू आनिबु नाही। देश पई बंचिबा सकाशे सेमाने कोन कहउचंती ताहा हम जवान माने प्रतिपादित करिसंती। एबे एही कारणरू आमे प्रतिरक्षा क्षेत्र रे आत्मनिर्भरशील हेउछु। आज प्रतिरक्षा उत्पादन क्षेत्र रे भारत स्वीकृति पाइछि एवं मु खुशी रे कहि परिबि जे जेउ देश बाहरु प्रतिरक्षार छोटो छोटो जिनिस आनुथिला आज धीरे धीरे आमे विश्वर अनेक देश रे उत्पादन हेउथिबा प्रतिरक्षा उपकरणर रप्तानी करिबा आरंभ करिछु। आमे धीरे धीरे विश्व रे एक प्रतिरक्षा उत्पादन केंद्र भाबे उभा हेउछु। आज PLI योजना को बड़ सफलता मिली। FDI संस्कार मध्य आमको बहुत शक्ति देइछि। MSME गुड़िक एक विराट प्रोत्साहन पलटि। एक नूतन व्यवस्था विकसित होइछि एवं एही कारणरू आमर उत्पादन क्षेत्र विश्वर एक उत्पादन केंद्र रे परिणत हेबा उचित। जेउ देश रे एते संख्यक युवक अछंती, जेउ देश रे अन्यान्य सामर्थ्य रहिछि, आमे शिल्प 4.0 रे बहुत शक्ति सह उत्पादन दुनिया रे आगकू बढ़िबाकू चाहूछु। आ एथिपई आमे दक्षता विकास उपर मध्य गुरुत्व देइछु एवं दक्षता विकास रे आमे नुआ मॉडल मध्य स्थापित करिछु। तुरंत आवश्यकता अनुसार दक्षता विकास करिबा पई आमे जनसाधारणक अंशग्रहण निश्चित करिछु एवं मु निश्चित जे लाल किला प्राचीररू कहूछि जे सेही दिन आउ बेसी दूर नुहे जेतेबेले भारत शिल्प उत्पादन एक केंद्र हेबो। विश्व एहा उपर नजर रखिबो। आज विश्वर अनेक बड़ बड़ कंपनी भारत रे निवेश करिबाकू चाहूचंती। मु देखिछि मोर एई तृतीय कार्यकाल रे मु अधिकांश लोकंकु भेटिबाकू चाहूछि जेउ माने मते मध्य भेटिबाकू चाहूचंती आ सेमाने हेउचंती निवेशक। सारा विश्व रे निवेशक अछंती। सेमाने भारत रे निवेश करिबाकू चाहूचंती। यह एक बड़ सुवर्ण सुजोग। निवेशक माननकु आकृष्ट करिबा पई एक स्पष्ट नीति प्रस्तुत करिबाकू मु राज्य सरकार माननकु अनुरोध करूछि। सेमानकु सुशासनर प्रतिश्रुति दियंतु। आईन श्रृंखला परिस्थिति उपरे विश्वास जन्मांतु। सुस्थ प्रतियोगिता रे प्रत्येक राज्य आगे आसीबा दरकार। निवेशकंकु आकृष्ट करिबा पई राज्य राज्य मध्य रे प्रतियोगिता हेबा आवश्यक, जहा द्वारा निवेशक माने निज राज्य को आसीबे, सेमानक राज्यर युवक माने स्थानीय स्तर रे सुजोग पाइबे एवं नियुक्ति सुजोग सृष्टि हेबो। जदि नीति रे परिवर्तन हेबा दरकार तेबे राज्य गुड़िक विश्वर आवश्यकता अनुसार नीति परिवर्तन करिबा उचित। जदि जमी अधिग्रहणर आवश्यकता रहिछि ताहेले राज्य गुड़िक से दिगरे पदक्षेप नेबा दरकार। गोटिए प्रसंग रे कार्य करिबा पई राज्य गुड़िक जेते अधिक सक्रिय हेबे सेते अधिक प्रयास करिवे। जे निवेशक माने आसीबे सेमाने केबे फेरिबे नाही। यह केवल भारत सरकारक काम नुहे, एथिपई राज्य सरकारक बहुत आवश्यकता रहिछि। कारण जो प्रकल्प हाथ को नियाजिबो सेगुड़िक राज्य गुड़िकर प्रतिष्ठा हेबाकू जाउछि। समग्र विश्व भारत में पुंजीनिवेश करने को प्रतिश्रुतिबद्ध।
ତା ଉପରେ ଆମର ପୁରୁଣା ଅଭ୍ୟାସ ଛାଡ଼ି ଏକ ସ୍ପଷ୍ଟ ନୀତି ନେଇ ଆଗେଇ ଆସିବା ଆମର ମୂଳ ଦାୟିତ୍ୱ। ପ୍ରତ୍ୟେକ ରାଜ୍ୟ ଏହାର ସୁଫଳ ପାଇବେ, ପ୍ରତ୍ୟେକ ରାଜ୍ୟ ମଧ୍ୟ ବିକଶିତ ହେବ, ଏ ଆଶ୍ୱାସନା ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଦେଉଛି। ସାଥୀଗଣ, ଶ୍ରେଷ୍ଠ ଗୁଣବତ୍ତା ପାଇଁ ଭାରତକୁ ସ୍ୱୀକୃତି ମିଳିବା ଅତ୍ୟନ୍ତ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ। ଏବେ ଆମକୁ ବିଶ୍ୱ ପାଇଁ ଭାରତରେ ଡିଜାଇନ୍ କ୍ଷେତ୍ର ଉପରେ ଗୁରୁତ୍ୱ ଦେବାକୁ ପଡ଼ିବ। ଆମକୁ ଚେଷ୍ଟା କରିବାକୁ ପଡ଼ିବ ଭାରତୀୟ ମାନକ ଆନ୍ତର୍ଜାତିକ ମାନକରେ ପରିଣତ ହେବା ଉଚିତ। ଯେତେବେଳେ ଆମେ ଆନ୍ତର୍ଜାତୀୟ ମାନକ ହୋଇପାରିବା, ସବୁକିଛି ସହଜରେ ଉପଲବ୍ଧ ହୋଇପାରିବ। ଏହା ଆମ ଉତ୍ପାଦନର ଗୁଣବତ୍ତା ଉପରେ ନିର୍ଭର କରିବା ସହିତ ସେବା ଏବଂ ଆଭିମୁଖ୍ୟର ଗୁଣବତ୍ତା ଉପରେ ମଧ୍ୟ ନିର୍ଭର କରିବ। ସେଥିପାଇଁ ଆମକୁ ଗୁଣବତ୍ତା ଉପରେ ଗୁରୁତ୍ୱ ଦେଇ ଅଗ୍ରସର ହେବାକୁ ପଡ଼ିବ। ଆମ ପାଖରେ ପ୍ରତିଭା ରହିଛି। ଡିଜାଇନ୍ କ୍ଷେତ୍ରରେ ଆମେ ଦୁନିଆକୁ ଅନେକ ନୂଆ ଜିନିଷ ଦେଇପାରିବା। ଡିଜାଇନ୍ ଇନ୍ ଇଣ୍ଡିଆ ପାଇଁ ଏହି ଆହ୍ୱାନ ଆମକୁ ଆଗକୁ ବଢ଼ିବାକୁ ସୁଯୋଗ ପ୍ରଦାନ କରିବ। ବିଶ୍ୱ ଡିଜାଇନ୍ ସହ ତାଳ ଦେଇ ଆଗକୁ ବଢ଼ିବା ଆମର ସ୍ୱପ୍ନ ହେବା ଉଚିତ। ମୁଁ ଦେଖୁଛି ଯେ ପ୍ରଯୁକ୍ତି ଗେମିଂ ଦୁନିଆରେ ଏକ ବିରାଟ ବଜାର ସୃଷ୍ଟି ହୋଇଛି, କିନ୍ତୁ ଆଜି ବି ଏହି ଦୁନିଆ ଉପରେ ସେମାନଙ୍କର ପ୍ରଭାବ ରହିଥାଏ ଯେଉଁମାନେ ଏହାକୁ ପ୍ରସ୍ତୁତ କରନ୍ତି। ଯେଉଁମାନେ ଉତ୍ପାଦ ତିଆରି କରନ୍ତି ସେମାନେ ବିଦେଶରୁ ରୋଜଗାର କରନ୍ତି। ଭାରତର ଏକ ବିରାଟ ପରମ୍ପରା ରହିଛି। ଗେମିଂ ଦୁନିଆରେ ଆମେ ଅନେକ ନୂଆ ପ୍ରତିଭା ଆଣିପାରିବା। ଦୁନିଆର ପ୍ରତ୍ୟେକ ପିଲା ଆମ ଦେଶରେ ନିର୍ମିତ ଗେମିଂ ପ୍ରତି ଆକର୍ଷିତ ହୋଇଛନ୍ତି। ମୁଁ ଚାହୁଁଛି ଭାରତର ପିଲାମାନେ, ଭାରତର ଯୁବକ, ଭାରତର ଆଇଟି ପ୍ରଫେସନାଲମାନେ, ଭାରତର AI ପେସାଦାରମାନେ ଗେମିଂ ଦୁନିଆର ନେତୃତ୍ୱ ନିଅନ୍ତୁ। କ୍ରୀଡ଼ାରେ ନୁହେଁ, ଗେମିଂ ଦୁନିଆରେ ଆମର ଉତ୍ପାଦ ସମଗ୍ର ବିଶ୍ୱରେ ପହଞ୍ଚିବା ଦରକାର। ସମଗ୍ର ବିଶ୍ୱରେ ଆମର ଆନିମେଟରମାନେ କାମ କରିପାରିବେ। ଆମେ ଆନିମେସନ୍ ଦୁନିଆରେ ନିଜର ପରିଚୟ ସୃଷ୍ଟି କରିପାରିବା ଏବଂ ସେ ଦିଗରେ ଆମେ କାମ କରିବା ଉଚିତ। ମୋର ପ୍ରିୟ ଦେଶବାସୀ, ବିଶ୍ୱ ତାପାୟନ ଏବଂ ଜଳବାୟୁ ପରିବର୍ତ୍ତନ ଆଜି ବିଶ୍ୱର ପ୍ରତ୍ୟେକ କ୍ଷେତ୍ରରେ ଚିନ୍ତା ଓ ଆଲୋଚନାର ବିଷୟ ପାଲଟିଛି। ଭାରତ ଏ ଦିଗରେ ଅନେକ ପଦକ୍ଷେପ ନେଇଛି। ଆମେ କଥା ଦ୍ୱାରା ନୁହେଁ, ବରଂ ଆମ କାର୍ଯ୍ୟ ଦ୍ୱାରା ବିଶ୍ୱକୁ ଆଶ୍ୱାସନା ଦେଉଛୁ ଏବଂ ବିଶ୍ୱକୁ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ମଧ୍ୟ କରିଛୁ। ଆମେ ହିଁ ଏକକ ବ୍ୟବହାରଯୋଗ୍ୟ ପ୍ଲାଷ୍ଟିକକୁ ନିଷିଦ୍ଧ କରିଛୁ। ଆମେ ଅକ୍ଷୟ ଶକ୍ତି ଉପରେ ବିସ୍ତାର କରିଛୁ ଏବଂ ଏହାକୁ ନୂତନ ଶକ୍ତି ପ୍ରଦାନ କରିଛୁ। ଆଗାମୀ କିଛି ବର୍ଷ ମଧ୍ୟରେ ପ୍ଲାଷ୍ଟିକକୁ ଶୂନ୍ୟ ବ୍ୟବହାର ଦିଗରେ ଆମେ ଅଗ୍ରସର ହେଉଛୁ। ପ୍ୟାରିସ୍ ଚୁକ୍ତିରେ ଯେଉଁ ଦେଶମାନେ ସେମାନଙ୍କର ଲକ୍ଷ୍ୟ ଧାର୍ଯ୍ୟ କରିଥିଲେ ସେମାନଙ୍କୁ ମୁଁ ମନେ ପକାଇ ଆଜି ଲାଲକିଲ୍ଲା ପ୍ରାଚୀରରୁ ଦେଶବାସୀଙ୍କ ଶକ୍ତି ବିଷୟରେ ବିଶ୍ୱକୁ ଜଣାଇ ଦେବାକୁ ଚାହୁଁଛି। ମୋ ଦେଶର ନାଗରିକ, ମୋ ଦେଶବାସୀ ଏବଂ ଭାରତର ନାଗରିକମାନେ ତାହା କରିଛନ୍ତି ଯାହା G20 ଗୋଷ୍ଠୀ କରିପାରିନଥିଲେ। ପ୍ୟାରିସ୍ ଚୁକ୍ତିରେ G20 ଗୋଷ୍ଠୀରେ ଯଦି କେହି ଧାର୍ଯ୍ୟ ସମୟ ପୂର୍ବରୁ ଲକ୍ଷ୍ୟ ହାସଲ କରିଛି, ତେବେ ତାହା ହେଉଛି ମୋର ହିନ୍ଦୁସ୍ତାନ, ମୋ ଭାରତ। ଆଉ ସେଥିପାଇଁ ଆମେ ଗର୍ବ ଅନୁଭବ କରୁଛୁ ଯେ ଆମେ ଅକ୍ଷୟ ଶକ୍ତିର ଲକ୍ଷ୍ୟ ପୂରଣ କରିଛୁ। ଆମେ 2030 ସୁଦ୍ଧା ଅକ୍ଷୟ ଶକ୍ତିକୁ 500 ଗିଗାୱାଟ୍ରେ ପହଞ୍ଚାଇବା ଲକ୍ଷ୍ୟରେ କାର୍ଯ୍ୟ କରୁଛୁ, ଯାହାକି କେତେ ବଡ଼ ଲକ୍ଷ୍ୟ ହାସଲ ଆପଣମାନେ ତାହା କଳ୍ପନା କରିପାରୁଥିବେ। ପୃଥିବୀର ଲୋକମାନେ କେବଳ 500 ଗିଗାୱାଟ୍ ଶବ୍ଦ ଶୁଣନ୍ତି ଆଉ ଚକିତ ହୋଇ ମୋ ଆଡ଼କୁ ଚାହାନ୍ତି। କିନ୍ତୁ ଆଜି ମୁଁ ଦେଶବାସୀଙ୍କୁ ଆତ୍ମବିଶ୍ୱାସର ସହ କହୁଛି ଯେ ଆମେ ମଧ୍ୟ ଏହି ଲକ୍ଷ୍ୟ ପୂରଣ କରିପାରିବୁ। ଏହା ମାନବ ଜାତିର ସେବା କରିବ, ଆମ ଭବିଷ୍ୟତର ସେବା କରିବ, ଆମ ପିଲାମାନଙ୍କ ପାଇଁ ଉଜ୍ଜ୍ୱଳ ଭବିଷ୍ୟତର ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ଦେବ। ଆମେ 2030 ସୁଦ୍ଧା ଆମ ରେଳବାଇ ପାଇଁ ଶୂନ୍ୟ ଅଙ୍ଗାରକାମ୍ଳ ନିର୍ଗମନ ଲକ୍ଷ୍ୟ ହାସଲ ନେଇ ଆଗେଇ ଚାଲିଛୁ। ସାଥୀଗଣ, ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ସୂର୍ଯ୍ୟଘର ମାଗଣା ବିଜୁଳି ଯୋଜନା ଏହାକୁ ଏକ ନୂତନ ଶକ୍ତି ଦେବାକୁ ଯାଉଛି ଏବଂ ଏହି ପରିବର୍ତ୍ତନର ଫଳ ମୋ ଦେଶର ସାଧାରଣ ପରିବାର, ବିଶେଷ କରି ମୋର ମଧ୍ୟବିତ୍ତ ବର୍ଗଙ୍କୁ ଦିଆଯାଇଛି, ଯେତେବେଳେ ସେମାନଙ୍କର ବିଜୁଳି ବିଲ୍ ମାଗଣା ହେବ। ବିଦ୍ୟୁତ୍ ଯାନର ଚାହିଦା ମଧ୍ୟ ବଢ଼ିବାରେ ଲାଗିଛି। ଯଦି କେହି ସୂର୍ଯ୍ୟଘର ଯୋଜନାରୁ ବିଜୁଳି ଉତ୍ପାଦନ କରନ୍ତି, ତେବେ ସେ ନିଜ ଗାଡ଼ି ପାଇଁ ଯାତ୍ରା ଖର୍ଚ୍ଚ ମଧ୍ୟ ହ୍ରାସ କରିପାରିବେ। ବନ୍ଧୁଗଣ, ଗ୍ରୀନ୍ ହାଇଡ୍ରୋଜେନ୍ ମିଶନ ହାତକୁ ନେଇ ବିଶ୍ୱସ୍ତରରେ ଆମେ ପେଣ୍ଠସ୍ଥଳୀ ହେବାକୁ ଯାଉଛୁ। ଏଥିପାଇଁ ନୀତି ପ୍ରସ୍ତୁତ ସହ ଏହାର କାର୍ଯ୍ୟକାରିତା ଉପରେ ଦ୍ରୁତ ଗତିରେ ପଦକ୍ଷେପ ନିଆହୋଇଛି ଏବଂ ଆମେ ଏକ ନୂତନ ଶକ୍ତି ଭାବରେ ସବୁଜ ହାଇଡ୍ରୋଜେନ୍ ଦିଗରେ ଆଗକୁ ବଢ଼ିବାକୁ ଚାହୁଁଛୁ। ବିଶ୍ୱ ତାପାୟନ ଏବଂ ଜଳବାୟୁ ପରିବର୍ତ୍ତନକୁ ନେଇ ଆମେ ଚିନ୍ତିତ। ଏହା ଭିତରେ ସବୁଜ ନିଯୁକ୍ତିର ବିପୁଳ ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ସେଥିପାଇଁ ଆଗାମୀ ଦିନରେ ସବୁଜ ନିଯୁକ୍ତିର ଗୁରୁତ୍ୱ ବଢ଼ିଲେ ପ୍ରଥମେ ଏହାକୁ ହାସଲ କରିବା, ଦେଶର ଯୁବକମାନଙ୍କୁ ସୁଯୋଗ ଦେବା ଏବଂ ସବୁଜ ନିଯୁକ୍ତି ପାଇଁ ଏକ ବିଶାଳ କ୍ଷେତ୍ରକୁ ପ୍ରୋତ୍ସାହିତ କରିବା ଆମର ଲକ୍ଷ୍ୟ। ମୋର ପ୍ରିୟ ଦେଶବାସୀ, ଆଜି ସେହି ଯୁବକମାନେ ଏହି ତ୍ରିରଙ୍ଗା ପତାକା ତଳେ ଆମ ସହିତ ବସିଛନ୍ତି ଯେଉଁମାନେ ଅଲିମ୍ପିକ୍ସ ଦୁନିଆରେ ଭାରତର ପତାକା ଉତ୍ତୋଳନ କରିଛନ୍ତି। 140 କୋଟି ଭାରତୀୟଙ୍କ ତରଫରୁ ମୁଁ ମୋ ଦେଶର ସମସ୍ତ କ୍ରୀଡ଼ାବିତଙ୍କୁ ଅଭିନନ୍ଦନ ଜଣାଉଛି। ମୋର ଆତ୍ମବିଶ୍ୱାସ ରହିଛି ନୂତନ ସ୍ୱପ୍ନ ଓ ନୂତନ ସଂକଳ୍ପ ସହିତ ନୂତନ ଲକ୍ଷ୍ୟ ହାସଲ କରିବା ପାଇଁ ସେମାନଙ୍କୁ ଶୁଭେଚ୍ଛା ଜଣାଉଛି। ଆଗାମୀ କିଛି ଦିନ ମଧ୍ୟରେ ପାରା ଅଲିମ୍ପିକ୍ସ ପାଇଁ ଭାରତର ଏକ ବଡ଼ ଦଳ ପ୍ୟାରିସ୍ ଅଭିମୁଖେ ଯାତ୍ରା କରିବ। ମୁଁ ମୋର ସମସ୍ତ ପାରା ଅଲିମ୍ପିକ୍ସ କ୍ରୀଡ଼ାବିତଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଶୁଭେଚ୍ଛା ଜଣାଉଛି। ବନ୍ଧୁଗଣ,
ଭାରତ G20 ସମ୍ମିଳନୀ ଆୟୋଜନ କରିଥିଲା ଏବଂ ଭାରତର ଅନେକ ସହର ମଧ୍ୟ ଏଥିରେ ସଂଶ୍ଳିଷ୍ଟ ହୋଇଥିଲା। 200ରୁ ଅଧିକ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଅନୁଷ୍ଠିତ ହୋଇଥିଲା। ପୂର୍ବରୁ ସମଗ୍ର ବିଶ୍ୱରେ G20ର ଏତେ ବ୍ୟାପକ ଆକାରରେ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ହୋଇନଥିଲା। ଏହା ଗୋଟିଏ କଥା ପ୍ରମାଣିତ କରିଛି ଯେ ଭାରତରେ ସବୁଠାରୁ ବଡ଼ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଆୟୋଜନ କରିବାର ଶକ୍ତି ରହିଛି। ଭାରତରେ ଯେକୌଣସି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ଆତିଥେୟତାର ସର୍ବାଧିକ ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ଯଦି ଏହା ପ୍ରମାଣିତ ହୋଇଛି ତେବେ ବନ୍ଧୁଗଣ 2036 ଅଲିମ୍ପିକ୍ସ ମୋ ଦେଶର ମାଟିରେ ଆୟୋଜନ ହେବା ଆମର ସ୍ୱପ୍ନ ଏବଂ ଏଥିପାଇଁ ଆମେ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଉଛୁ। ସାଥୀଗଣ, ସମାଜର ତୃଣମୂଳ ସ୍ତରର ଲୋକଙ୍କ ପ୍ରତି ଆମର ସାମାଜିକ ଦାୟିତ୍ୱ ରହିଛି। ଯଦି କେହି ପଛରେ ପଡ଼ିଯାଏ ତେବେ ତାହା ଆମର ପ୍ରଗତିର ଗତିକୁ ହ୍ରାସ କରିଥାଏ ଏବଂ ସେଥିପାଇଁ ଆମେ ଆଗକୁ ବଢ଼ିବାକୁ ଚାହୁଁଛୁ। ତେବେ ମଧ୍ୟ ପଛୁଆ ବର୍ଗଙ୍କୁ ଏକାଠି ଆଣି ଆଗେଇବା ଦ୍ୱାରା ଆମକୁ ସଫଳତା ମିଳିବ। ଆଉ ସେଥିପାଇଁ ଆଜି ବି ଆମ ସମାଜରେ ଯେଉଁ ସବୁ ଅଞ୍ଚଳ ପଛରେ ରହିଯାଇଛି, ଯେଉଁ ସମାଜ ପଛରେ ରହିଛି, ଯେଉଁ ସମାଜ ପଛରେ ପଡ଼ିଯାଇଛି, ଯେଉଁମାନେ ପଛରେ ପଡ଼ିଯାଇଛନ୍ତି, ଆମର କ୍ଷୁଦ୍ର କୃଷକ, ଆମ ଜଙ୍ଗଲରେ ରହୁଥିବା ଆଦିବାସୀ ଭାଇ ଭଉଣୀ, ଆମ ମା ଭଉଣୀ, ଆମର ଶ୍ରମିକ ଓ ଆମର ଶ୍ରମିକ ସାଥୀ ସମସ୍ତଙ୍କୁ ଆମ ସହ ସମକକ୍ଷ କରିବା ପାଇଁ ଆମକୁ ଯଥାସମ୍ଭବ ପ୍ରୟାସ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। କିନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଦ୍ରୁତ ଗତିରେ ଆଗଉଛୁ ଏବଂ ଏହାକୁ ଆମକୁ ଅଧିକ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ନାହିଁ। ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ସେମାନେ ଆମ ପାଖରେ ପହଞ୍ଚିବେ, ଆମ ସହିତ ସମକକ୍ଷ ହେବେ। ଫଳରେ ଆମର ଶକ୍ତି ବହୁ ପରିମାଣରେ ବୃଦ୍ଧି ପାଇବ। ଆମକୁ ଏହି କାର୍ଯ୍ୟ ବହୁତ ସମ୍ବେଦନଶୀଳତାର ସହ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ମୁଁ ବିଶ୍ୱାସ କରେ ଯେ ସମ୍ବେଦନଶୀଳତା ଦୃଷ୍ଟିରୁ ଏହାଦ୍ୱାରା ବଡ଼ ସୁଯୋଗ ଆଉ କ'ଣ ହୋଇପାରେ। ଆମେ ଜାଣିଛୁ ଯେ 1857 ସ୍ୱାଧୀନତା ସଂଗ୍ରାମ ପୂର୍ବରୁ ଆମ ଦେଶର ଜଣେ ଆଦିବାସୀ ଯୁବକ ଥିଲେ ଯିଏ ଇଂରେଜକୁ ନାକେଦମ କରୁଥିଲେ। 20-22 ବର୍ଷ ବୟସରେ ସେ ବ୍ରିଟିଶମାନଙ୍କୁ ଅଣନିଶ୍ୱାସୀ କରିଦେଉଥିଲେ, ଯାହାଙ୍କୁ ଆଜି ଲୋକମାନେ ଭଗବାନ ବିର୍ସା ମୁଣ୍ଡା ଭାବରେ ପୂଜା କରନ୍ତି। ଭଗବାନ ବିର୍ସା ମୁଣ୍ଡାଙ୍କ 150ତମ ଜୟନ୍ତୀ ଆସୁଛି। ଏହା ଆମ ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ପ୍ରେରଣାର ଉତ୍ସ ହେଉ। ଭଗବାନ ବିର୍ସା ମୁଣ୍ଡାଙ୍କ ଠାରୁ ବଡ଼ ପ୍ରେରଣା କିଏ ହୋଇପାରେ? ଆସନ୍ତୁ ଭଗବାନ ବିର୍ସା ମୁଣ୍ଡାଙ୍କ 150ତମ ଜୟନ୍ତୀ ପାଳନ ବେଳେ ସମାଜର ପ୍ରତ୍ୟେକ ବ୍ୟକ୍ତି, ଗରିବ, ଅବହେଳିତ, ପଛୁଆ ବର୍ଗ, ଆଦିବାସୀଙ୍କୁ ସାଙ୍ଗରେ ନେଇ ଆଗକୁ ବଢ଼ିବାକୁ ହେବ। ମୋର ପ୍ରିୟ ଦେଶବାସୀଗଣ, ଆମେ ସଂକଳ୍ପ ନେଇ ଆଗକୁ ବଢ଼ୁଛୁ, କିନ୍ତୁ ଏହା ମଧ୍ୟ ସତ ଯେ କିଛି ଲୋକ ଅଛନ୍ତି ଯେଉଁମାନେ ପ୍ରଗତି ଦେଖିପାରୁନାହାନ୍ତି, ଯେଉଁମାନେ ନିଜ ପାଇଁ ଭଲ ନହେଲେ ଭାରତର କଲ୍ୟାଣ ବିଷୟରେ ଚିନ୍ତା କରିପାରନ୍ତି ନାହିଁ। ସେମାନେ କାହାର କଲ୍ୟାଣକୁ ପସନ୍ଦ କରନ୍ତି ନାହିଁ। ଏଭଳି ବିକୃତ ମାନସିକତାରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ଲୋକଙ୍କ ଅଭାବ ନାହିଁ। ଏଭଳି ଲୋକଙ୍କଠାରୁ ଦେଶକୁ ଏଡ଼ାଇବାକୁ ପଡ଼ିବ। ସେମାନେ ନିରାଶାବାଦୀ ଲୋକ। ଯେତେବେଳେ ଏତେ ଗୁଡ଼ାଏ ନିରାଶା ବଢ଼ିଯାଏ ସେତେବେଳେ ଏହା ବିନାଶର କାରଣ ପାଲଟିଯାଏ। ଏହା ଅରାଜକତାର ବାଟ ନେଇଥାଏ ଏବଂ ତାପରେ ଦେଶ ଏତେ ବଡ଼ କ୍ଷତି ସହିଥାଏ ଯାହାର ଭରଣା ପାଇଁ ଆମକୁ ନୂତନ ଭାବେ କାମ କରିବାକୁ ପଡ଼ିଥାଏ। ଏହି ନିରାଶା ବିନାଶର ଚିରସ୍ଥାୟୀ ବର୍ଷର ସ୍ୱପ୍ନ ଦେଖୁଛି, ପରିସ୍ଥିତିକୁ ସଂଯୋଗ କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଛି। ଆମକୁ ଏହାକୁ ବୁଝିବାକୁ ପଡ଼ିବ। କିନ୍ତୁ ମୁଁ ଦେଶବାସୀଙ୍କୁ କହିବାକୁ ଚାହୁଁଛି ଯେ ଯେଉଁମାନେ ବିପରୀତ ମାର୍ଗରେ ଯାଉଛନ୍ତି ସେମାନଙ୍କ ହୃଦୟ ଜିତି ଆମେ ଆମର ଉତ୍ତମ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ, ଆମର ସଚ୍ଚୋଟତା, ଦେଶ ପ୍ରତି ଆମର ସମର୍ପଣ ସହିତ ଦେଶକୁ ଆଗକୁ ନେବାର ସଂକଳ୍ପରେ କେବେ ପଛଘୁଞ୍ଚା ଦେବୁ ନାହିଁ। ଏହା ମୁଁ ବିଶ୍ୱାସ କରିବାକୁ ଚାହୁଁଛି। ବନ୍ଧୁଗଣ, ଆମ ପାଇଁ ଅସଂଖ୍ୟ ଆହ୍ୱାନ ରହିଛି। ଆହ୍ୱାନ ଆମ ଭିତରେ ଅଛି ଏବଂ ବାହାରେ ମଧ୍ୟ ଅଛି। ଆମେ ଶକ୍ତିଶାଳୀ ହେବା ସହିତ ଆମର ସୁଯୋଗ ବଢ଼ିବା ସହିତ ଆହ୍ୱାନ ମଧ୍ୟ ବଢ଼ିବାକୁ ଯାଉଛି। ବାହାରେ ଆହ୍ୱାନଗୁଡ଼ିକ ବୃଦ୍ଧି ପାଇବାକୁ ଯାଉଛି ଏବଂ ମୁଁ ଏହା ବିଷୟରେ ଭଲ ଭାବରେ ଅବଗତ ଅଛି। କିନ୍ତୁ ମୁଁ ଏଭଳି ଶକ୍ତିମାନଙ୍କୁ କହିବାକୁ ଚାହୁଁଛି ଯେ ଭାରତର ବିକାଶ କାହା ପାଇଁ ବିପଦ ଆଣିନଥାଏ। ଦୁନିଆରେ ସମୃଦ୍ଧ ଥିଲେ ମଧ୍ୟ ଆମେ କେବେ ବି ଦୁନିଆକୁ ଯୁଦ୍ଧରେ ଫିଙ୍ଗି ଦେଇନାହୁଁ। ଆମେ ଗୌତମ ବୁଦ୍ଧଙ୍କ ଦେଶ, ଯୁଦ୍ଧ ଆମର ମାର୍ଗ ନୁହେଁ। ତେଣୁ ବିଶ୍ୱ ଚିନ୍ତିତ ହେବା ଉଚିତ ନୁହେଁ। ଭାରତର ପ୍ରଗତିରେ ମୁଁ ବିଶ୍ୱ ସମୁଦାୟକୁ ଆଶ୍ୱାସନା ଦେଉଛି ଯେ ଆପଣ ଭାରତର ମୂଲ୍ୟବୋଧକୁ ବୁଝିଛନ୍ତି, ଭାରତର ହଜାର ହଜାର ବର୍ଷର ଇତିହାସକୁ ବୁଝିଛନ୍ତି। ଆପଣ ଆମର ସଙ୍କଟ ଭାବନ୍ତୁ ନାହିଁ। ଆପଣ ସେହି କୌଶଳ ସହିତ ଜଡ଼ିତ ହେବା ଉଚିତ ନୁହେଁ ଯେଉଁ କାରଣରୁ ଭୂମି ସମଗ୍ର ମାନବ ଜାତିକୁ ଉପକୃତ କରିବାର କ୍ଷମତା ରଖିଛି। ସେହି କ୍ଷେତ୍ରର ନେତୃତ୍ୱକୁ ଅଧିକ ପରିଶ୍ରମ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ତଥାପି ମୁଁ ଦେଶବାସୀଙ୍କୁ କହିବାକୁ ଚାହୁଁଛି ଯେ ଯେତେ ଆହ୍ୱାନ ଥିଲେ ମଧ୍ୟ ଏହାକୁ ପ୍ରତିହତ କରିବାର କ୍ଷମତା ହିନ୍ଦୁସ୍ତାନର ପ୍ରକୃତିରେ ଅଛି। ଆମେ ହଟିବୁ ନାହିଁ, ନା ଥକିଯିବୁ। ଆମେ ଅଟକିବୁ ନାହିଁ କିମ୍ବା ମୁଣ୍ଡ ନୁଆଇବୁ ନାହିଁ। 140 କୋଟି ଦେଶବାସୀଙ୍କ ସଂକଳ୍ପ ପୂରଣ କରିବା, ସେମାନଙ୍କ ଭାଗ୍ୟ ସୁନିଶ୍ଚିତ କରିବା ଏବଂ ଦେଶର ସ୍ୱପ୍ନକୁ ସାକାର କରିବା ପାଇଁ ଆମେ କୌଣସି ପଦକ୍ଷେପ ହାତଛଡ଼ା କରିବୁ ନାହିଁ। ମୁଁ ଆଶ୍ୱାସନା ଦେଉଛି ଯେ ଆମେ ଆମର ଭଲ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ସହିତ ଖରାପ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଥିବା ସମସ୍ତଙ୍କ ମନ ଜିଣିବୁ। ମୋର ପ୍ରିୟ ଦେଶବାସୀ, ସମାଜର ମାନସିକତାରେ ପରିବର୍ତ୍ତନ ମଧ୍ୟ ବେଳେବେଳେ ଏକ ବଡ଼ ଆହ୍ୱାନର କାରଣ ପାଲଟିଥାଏ। ଆମର ପ୍ରତ୍ୟେକ ଦେଶବାସୀ ଦୁର୍ନୀତି ଦ୍ୱାରା ବ୍ୟଥିତ ହୋଇନାହାନ୍ତି। ସବୁ ସ୍ତରରେ ଦୁର୍ନୀତି ବିରୁଦ୍ଧରେ ପଦକ୍ଷେପ ସାଧାରଣ ଲୋକଙ୍କ ଆସ୍ଥାକୁ ମଜବୁତ କରିଛି। ଦେଶବାସୀଙ୍କ ସାମର୍ଥ୍ୟ ଏବଂ ସାମର୍ଥ୍ୟ ପ୍ରତି ଅନ୍ୟାୟର କ୍ରୋଧ ଦେଶର ପ୍ରଗତିକୁ କ୍ଷତି ପହଞ୍ଚାଇଥାଏ।
ଆଉ ସେଥିପାଇଁ ମୁଁ ବ୍ୟାପକ ଦୁର୍ନୀତି ବିରୋଧରେ ଯୁଦ୍ଧ ଆରମ୍ଭ କରିଛି। ମୁଁ ଜାଣେ ଯେ ମୋତେ ଦେୟ ଦେବାକୁ ପଡ଼ୁଛି, କିନ୍ତୁ ଏହା ଦେଶଠାରୁ ବଡ଼ ହୋଇପାରିବ ନାହିଁ। ମୋର ସ୍ୱପ୍ନ ଦେଶର ସ୍ୱପ୍ନଠାରୁ ବଡ଼ ହୋଇପାରିବ ନାହିଁ। ତେଣୁ ସଚ୍ଚୋଟତାର ସହ ଦୁର୍ନୀତି ବିରୋଧରେ ମୋର ଲଢ଼େଇ ଦ୍ରୁତଗତିରେ ଜାରି ରହିବ ଏବଂ ଦୁର୍ନୀତିଗ୍ରସ୍ତଙ୍କ ବିରୋଧରେ ନିଶ୍ଚିତ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ଗ୍ରହଣ କରାଯିବ। ମୁଁ ଦୁର୍ନୀତିଗ୍ରସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ଭୟର ବାତାବରଣ ସୃଷ୍ଟି କରିବାକୁ ଚାହୁଁଛି, ଯାହାଦ୍ୱାରା ମୋତେ ଦେଶର ସାଧାରଣ ଲୋକଙ୍କୁ ଲୁଟ୍ କରିବାର ପରମ୍ପରାକୁ ବନ୍ଦ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। କିନ୍ତୁ ସବୁଠାରୁ ବଡ଼ ନୂଆ ଆହ୍ୱାନ ହେଉଛି ଦୁର୍ନୀତିଗ୍ରସ୍ତଙ୍କ ମୁକାବିଲା କରିବା। କିନ୍ତୁ ସାମାଜିକ ଜୀବନର ସର୍ବୋଚ୍ଚ ସ୍ତରରେ ଯେଉଁ ପରିବର୍ତ୍ତନ ଆସିଛି, ତାହା ମଧ୍ୟ ସମାଜ ପାଇଁ ସବୁଠାରୁ ବଡ଼ ଆହ୍ୱାନ ଏବଂ ସବୁଠାରୁ ବଡ଼ ଚିନ୍ତାର ବିଷୟ। କେହି କଳ୍ପନା କରିପାରିବେ କି ମୋ ନିଜ ଦେଶରେ ଏତେ ମହାନ ସମ୍ବିଧାନ ଥାଇ ମଧ୍ୟ କିଛି ଲୋକ ବାହାରକୁ ଆସୁଛନ୍ତି ଯେଉଁମାନେ ଦୁର୍ନୀତିଗ୍ରସ୍ତ ହେଉଛନ୍ତି। ସେମାନେ ଖୋଲାଖୋଲି ଭାବେ ଦୁର୍ନୀତିକୁ ପ୍ରଶଂସା କରୁଛନ୍ତି। ସମାଜରେ ଏଭଳି ବିହନ ବୁଣିବା ପାଇଁ ଯେଉଁ ପ୍ରୟାସ କରାଯାଉଛି, ଦୁର୍ନୀତିର ମାନ୍ୟତା, ଦୁର୍ନୀତିଗ୍ରସ୍ତଙ୍କ ଗ୍ରହଣୀୟତା ବୃଦ୍ଧି ପାଇଁ ନିରନ୍ତର ପ୍ରୟାସ ଏକ ସୁସ୍ଥ ସମାଜ ପାଇଁ ବଡ଼ ଆହ୍ୱାନ ପାଲଟିଛି, ଏକ ବଡ଼ ଚିନ୍ତାର କାରଣ ପାଲଟିଛି। ଦୁର୍ନୀତିଗ୍ରସ୍ତଙ୍କ ପ୍ରତି ସମାଜରେ ଦୂରତା ବଜାୟ ରଖିବାକୁ ହେବ। ଫଳରେ କୌଣସି ଦୁର୍ନୀତିଗ୍ରସ୍ତ ବ୍ୟକ୍ତି ସେହି ରାସ୍ତାରେ ଯିବାକୁ ଭୟ କରିବେ। ଯଦି ଏହାକୁ ମାନ୍ୟତା ଦିଆଯାଏ, ତେବେ ଯେଉଁମାନେ ଆଜି ଦୁର୍ନୀତିରେ ଲିପ୍ତ ନୁହନ୍ତି ସେମାନେ ମଧ୍ୟ ଅନୁଭବ କରନ୍ତି ଯେ ଏହା ସମାଜରେ ସମ୍ମାନର ରଙ୍ଗ ପାଲଟିଯାଏ। ସେହି ମାର୍ଗରେ ଯିବାରେ କିଛି ଭୁଲ ନାହିଁ। ମୋର ପ୍ରିୟ ଦେଶବାସୀ, ବାଂଲାଦେଶରେ ଯାହା ଘଟିଛି ସେ ବିଷୟରେ ପଡ଼ୋଶୀ ଦେଶ ଭାବରେ ଉଦ୍ବେଗକୁ ମୁଁ ବୁଝିପାରୁଛି। ମୁଁ ଆଶା କରୁଛି ସେଠାକାର ସ୍ଥିତି ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ସ୍ୱାଭାବିକ ହୋଇଯିବ। ବିଶେଷ କରି 140 କୋଟି ଦେଶବାସୀଙ୍କ ଚିନ୍ତା ହେଉଛି ସେଠାରେ ହିନ୍ଦୁ ଏବଂ ଅନ୍ୟ ସଂଖ୍ୟାଲଘୁଙ୍କ ସୁରକ୍ଷା ସୁନିଶ୍ଚିତ କରାଯିବା ଉଚିତ। ଭାରତ ସର୍ବଦା ଚାହୁଁଛି ଯେ ଆମ ପଡ଼ୋଶୀ ଦେଶ ଶାନ୍ତି ଓ ସୁଖ ପଥରେ ଚାଲନ୍ତୁ। ଶାନ୍ତି ମୂଲ୍ୟବୋଧ ପ୍ରତି ଆମର ପ୍ରତିବଦ୍ଧତା ରହିଛି। ଆଗାମୀ ଦିନରେ ବାଂଲାଦେଶର ବିକାଶ ଯାତ୍ରାରେ ଆମେ ସବୁବେଳେ ତାଙ୍କ ସାଥିରେ ରହିବୁ, କାରଣ ଆମେ ମାନବ ଜାତିର କଲ୍ୟାଣ ବିଷୟରେ ଚିନ୍ତା କରୁଥିବା ଲୋକ। ମୋର ପ୍ରିୟ ଦେଶବାସୀଗଣ, ଆମ ସମ୍ବିଧାନକୁ 75 ବର୍ଷ ପୂରିଛି। ଭାରତୀୟ ସମ୍ବିଧାନର 75 ବର୍ଷର ଯାତ୍ରା ଦେଶକୁ ଏକତ୍ର କରିବା ଏବଂ ଦେଶକୁ ଉନ୍ନତ କରିବାରେ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଭୂମିକା ଗ୍ରହଣ କରିଛି। ଆମ ଦେଶର ସମ୍ବିଧାନ ଭାରତର ଗଣତନ୍ତ୍ରକୁ ସୁଦୃଢ଼ କରିବାରେ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଭୂମିକା ଗ୍ରହଣ କରିଛି। ଆମ ସମ୍ବିଧାନ ଆମ ଦେଶର ଦଳିତ, ଶୋଷିତ ଏବଂ ବଞ୍ଚିତମାନଙ୍କୁ ସୁରକ୍ଷା ପ୍ରଦାନ କରିବାରେ ଏକ ମହାନ କାର୍ଯ୍ୟ କରିଛି। ଏବେ ଯେତେବେଳେ ଆମେ ସମ୍ବିଧାନର 75 ବର୍ଷ ପୂର୍ତ୍ତି ପାଳନ କରିବାକୁ ଯାଉଛୁ, ସେତେବେଳେ ଆମ ଦେଶବାସୀଙ୍କ ପାଇଁ ସମ୍ବିଧାନରେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ କର୍ତ୍ତବ୍ୟବୋଧ ଉପରେ ଗୁରୁତ୍ୱ ଦେବା ଅତ୍ୟନ୍ତ ଜରୁରୀ। ଏବଂ ଯେତେବେଳେ ମୁଁ କର୍ତ୍ତବ୍ୟ ବିଷୟରେ କହୁଛି, ମୁଁ କେବଳ ନାଗରିକଙ୍କ ଉପରେ ବୋଝ ପକାଇବାକୁ ଚାହେଁ ନାହିଁ। କର୍ତ୍ତବ୍ୟ ମଧ୍ୟ କେନ୍ଦ୍ର ସରକାରଙ୍କର ରହିଛି। କେନ୍ଦ୍ର ସରକାରଙ୍କ ସହ ପ୍ରତ୍ୟେକ ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କର ମଧ୍ୟ କର୍ତ୍ତବ୍ୟ ରହିଛି। ପଞ୍ଚାୟତ, ପୌରପାଳିକା, ମହାନଗର ନିଗମ, ତହସିଲ, ଜିଲ୍ଲା ସମସ୍ତଙ୍କର କର୍ତ୍ତବ୍ୟ ରହିଛି। କିନ୍ତୁ ଏହା ସହିତ 140 କୋଟି ଦେଶବାସୀଙ୍କ କର୍ତ୍ତବ୍ୟ ମଧ୍ୟ ଜଡ଼ିତ। ଯଦି ଆମେ ସମସ୍ତେ ମିଳିମିଶି କର୍ତ୍ତବ୍ୟ ପାଳନ କରିବା, ତେବେ ଆମେ ଅନ୍ୟର ଅଧିକାରର ସୁରକ୍ଷା ପାଇଁ କାରଣ ହୋଇପାରିବା ଏବଂ ଯେତେବେଳେ କର୍ତ୍ତବ୍ୟ ସମ୍ପାଦନ କରାଯାଏ ସେତେବେଳେ ଅଧିକାର ସୁରକ୍ଷିତ ରହେ। ଏଥିପାଇଁ କୌଣସି ପୃଥକ ପ୍ରୟାସ କରିବାର ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ। ମୁଁ ଚାହୁଁଛି ଯେ ଆମେ ଏହି ଭାବନାକୁ ଆଗକୁ ବଢ଼ାଇବା। ଆମର ଗଣତନ୍ତ୍ର ମଧ୍ୟ ସୁଦୃଢ଼ ହେବ, ଆମର ଶକ୍ତି ବୃଦ୍ଧି ପାଇବ ଏବଂ ଆମେ ଏକ ନୂତନ ଶକ୍ତି ସହିତ ଆଗକୁ ବଢ଼ିବୁ। ମୋର ପ୍ରିୟ ଦେଶବାସୀଗଣ, ଆମେ ଭାରତର ସର୍ବୋଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟରେ ୟୁନିଫର୍ମ ସିଭିଲ୍ କୋଡ୍ ଉପରେ ବାରମ୍ବାର ଆଲୋଚନା କରିଛୁ। ଅନେକ ଥର ଆଦେଶ ଦିଆଯାଇଛି, କାରଣ ଦେଶର ଏକ ବଡ଼ ବର୍ଗ ଏଥିରେ ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତି ଏବଂ ଏଥିରେ ଏକ ସତ୍ୟତା ମଧ୍ୟ ଅଛି। ଆମେ ଯେଉଁ ସିଭିଲ୍ କୋଡ୍ ବିଷୟରେ କହୁଛୁ, ତାହା ପ୍ରକୃତରେ ଏକ ପ୍ରକାର ନାଗରିକ ସଂହିତା, ଏକ ଭେଦଭାବବିହୀନ ନାଗରିକ କୋଡ୍। ଯେତେବେଳେ ଆମେ ସମ୍ବିଧାନର 75 ବର୍ଷ ପୂର୍ତ୍ତି ପାଳନ କରୁଛୁ ଏବଂ ସମ୍ବିଧାନର ଭାବନା ଯାହା ଆମକୁ ଏହା କରିବାକୁ କହୁଛି, ସେତେବେଳେ ଦେଶର ସର୍ବୋଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟ ମଧ୍ୟ ଆମକୁ ଏହା କରିବାକୁ କହିଛନ୍ତି ଏବଂ ଏହାପରେ ସମ୍ବିଧାନ ରଚନାକାରୀଙ୍କ ସ୍ୱପ୍ନ ପୂରଣ କରିବା ଆମ ସମସ୍ତଙ୍କର ଦାୟିତ୍ୱ। ଏବଂ ମୁଁ ବିଶ୍ୱାସ କରେ ଯେ ଏହି ବିଷୟରେ ଦେଶରେ ଆଲୋଚନା ହେବା ଉଚିତ। ଆଲୋଚନା ବ୍ୟାପକ ହେଉ, ସମସ୍ତେ ନିଜ ନିଜର ଚିନ୍ତାଧାରା ଏବଂ ନୂଆ ଧର୍ମ ଆଧାରରେ ଦେଶକୁ ବିଭାଜନ କରୁଥିବା ଆଇନ ସହିତ ଆସିବା ଉଚିତ, ଯାହା ଉଚ୍ଚ ଏବଂ ନିମ୍ନର କାରଣ ପାଲଟିଥାଏ। ଆଧୁନିକ ସମାଜରେ ଏତେ ସଂଖ୍ୟକ ଲୋକଙ୍କର କୌଣସି ସ୍ଥାନ ହୋଇପାରିବ ନାହିଁ। ତେଣୁ ମୁଁ କହିବି, ବର୍ତ୍ତମାନ ଦେଶର ଚାହିଦା ହେଉଛି ଏବେ ଦେଶରେ ଧର୍ମ ନିରପେକ୍ଷ ନାଗରିକ ସଂହିତା ହେବା ଦରକାର। ଆମେ ସାମ୍ପ୍ରଦାୟିକ ନାଗରିକ ସଂହିତାରେ 75 ବର୍ଷ ବିତାଇ ସାରିଛୁ। ଏବେ ଆମକୁ ଧର୍ମ ନିରପେକ୍ଷ ନାଗରିକ ସଂହିତା ଆଡ଼କୁ ଯିବାକୁ ପଡ଼ିବ ଏବଂ ତାପରେ ହିଁ ଦେଶରେ ଧର୍ମ ଆଧାରରେ ହେଉଥିବା ଭେଦଭାବରୁ ମୁକ୍ତି ମିଳିବ ବୋଲି ସାଧାରଣ ନାଗରିକମାନେ ଅନୁଭବ କରୁଛନ୍ତି। ମୋର ପ୍ରିୟ ଦେଶବାସୀଗଣ, ଯେତେବେଳେ ମୁଁ ଦେଶର ଗୋଟିଏ ଚିନ୍ତା ବିଷୟରେ କହୁଛି, ସେତେବେଳେ ପରିବାରବାଦ ଏବଂ ଜାତିବାଦ ଭାରତର ଗଣତନ୍ତ୍ରକୁ ବିଶେଷ କ୍ଷତି ପହଞ୍ଚାଉଛି। ଆମକୁ ଦେଶ ଓ ରାଜନୀତିକୁ ପରିବାରବାଦ ଓ ଜାତିବାଦରୁ ମୁକ୍ତ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଆଜି ମୁଁ ଦେଖିପାରୁଛି ଯେ ମୋ ସାମ୍ନାରେ ଥିବା ଯୁବକମାନେ ମୋ ଭାରତ ନାମକ ସଂଗଠନ ବିଷୟରେ ଲେଖିଛନ୍ତି। ଏହା ବହୁତ ଭଲ ଭାବରେ ଲେଖାଯାଇଛି। ମୋ ଭାରତର ଅନେକ ମିଶନ ରହିଛି।
देशर राजनैतिक जीवन में एभली 1 लाख युवक जनप्रतिनिधि भाव जेते शीघ्र संभव आगे आने चाहूँ। आरंभ में आम एभली 1 लाख युवक सामना को आने चाहूँ जहाँ परिवार कौन राजनैतिक पृष्ठभूमि ना, जार पितामाता भाई भौणी मामू केबे राजनीति को आसी नाहंती। पंचायत पौरपालिका जिला परिषद विधानसभा किंबा लोकसभा को आसिले एभली मेधावी युवगोष्ठी कौन पीढ़ी रे सुजोग पाई नथिले। 1 लाख नुआ युववर्ग जार अतीतर कौन प्रकार राजनैतिक पृष्ठभूमि ना, से भली नुआ लोक माने राजनीति रे जोग दियंतु, जहाद्वारा से माने जातिवाद मुक्त पाइबे, पारिवारिक शासन मुक्ति पाइबे, गणतंत्र को समृद्धि मिलिबो एवं से माने निज पसंदर कौन दल रे जोग देई पारिबे। से सही दलरू जनप्रतिनिधि भावे आगे आसी पारिबे। आगामी दिन में राजनीति सह संपृक्त नथिबा एवं राजनीति पृष्ठभूमि नथिबा एभली 1 लाख युवकंकर नुआ चिंताधारा और नुआ सामर्थ्य सृष्टि हेबो बोली देश निष्पत्ति नेबा दरकार। गणतंत्र समृद्ध हेबो एवं आमको एही दिगरे आगको बढ़िबाकू पड़िबो और देश में बारंबार निर्वाचन देशर प्रगति में बाधा सृष्टि करुछि बोली मु उपलब्धि करुछि। आजिकाली जेकोसी योजना को चयन करा जाइथिबा पसंद सह संयोग करने सहज हो जाइछि, कारण प्रति 3 मास और 6 मास केउठी ना केउठी योजना नहीं प्रस्तुति चली। जदि आपण कौन योजना प्रकाश करती तेबे गणमाध्यम देखिए यह व्यापक वितर्क आरंभ होइछि। सबु राजनैतिक दल निज निजर मत रखिछन्ति। एक कमिटी यार रिपोर्ट बहुत भल भाव प्रस्तुत करिछि। गोटिए देश गोटिए निर्वाचन पई देश को आगे आसबाक पड़िबो। मु देशर राजनैतिक दल माननकु लाल किलारु त्रिरंगा देखिबाकू अनुरोध करुछि। देशर संविधान को बुझुथिबा लोकंक अनुरोध करुछि जे भारतर प्रगति पई आमे गोटिए देश गोटिए निर्वाचन स्वप्न को साकार करबा पई आगे आसवा उचित, जहाद्वारा भारतर संबल को साधारण लोकंक पई उपयोग करा जाई परिबो। मोर प्रिय देशवासीगण, 2047 विकसित भारत आमको अपेक्षा करिछि। प्रतिबंधक और आह्वान को अतिक्रम करी दृढ़ संकल्प नहीं आगक बढ़ाक यही देश प्रतिश्रुतिबद्ध। बंधुगण, मु स्पष्ट भाव में देखिपारुछि जे मो चिंताधारा रे कोनोसी द्विधा नाही, मो स्वप्न सामना कोनोसी प्रतिबंधक नाही। 140 कोटी देशवासी कठिन परिश्रम जोगु आम पूर्वपुरुषों रक्त आम शिरारे थिबा मु स्पष्ट भाव में देखिपारुछि। जदि यही 40 कोटी युववर्ग स्वाधीनतार स्वप्न पूरण करें तेबे 140 कोटी देशवासी एक समृद्ध भारतर स्वप्न को कहीं साकार न करें। मु पूर्वरु मध्य कहिथिली जे मो तृतीय पाळी रे देश विश्वर तृतीय अर्थनीति रे परिणत हेबो, किंतु मु 3 गुण द्रुत गति काम करी, 3 गुण व्यापक काम करी, जहाद्वारा देश पई स्वप्न अति निकटरू पूरण हेबो। मोर प्रत्येक मुहूर्त देश पाई, मोर प्रत्येक कणिका भारत माता पाई एवं एही प्रतिबद्धता सहित आसंतु अहोरात्र काम करिबा एवं 2047 विकसित भारत स्वप्न को साकार करबा पाई मु देशवासी को आह्वान करुछि। आमर पूर्वपुरुष जो स्वप्न देखिथिले जे 21 शताब्दी रे भारतर शताब्दी हेबो, सेही शताब्दी रे आमे एक सुवर्ण भारत सृष्टि करि परिबा। आमे सेही शताब्दी रे भारतर विकास करी सेही स्वप्न को साकार करी आगको बढ़िबा उचित एवं स्वाधीन भारतर 75 वर्षर यात्रा पर एक नूतन माइल खुंट स्थापन करि परिबा। आमे कोनोसी प्रयास छाड़िबा उचित नुहे। मु आपनको आश्वासन देउछि, आपण माने मते देइथिबा दायित्व पई मु कोनोसी प्रयास छाड़िबि नाही। कठिन परिश्रम रे मु केबे पछरे पड़िबि नाही। मु हसिबाकू केबे पछघुंचा देबि नाही। आह्वान मुकाबिला करबाकू मु केबे भय करे नाही, कारण मु देशवासींक पई बंचिछि, मु तुममानक भविष्यत पई बंचिछि, मु भारतर उज्जवल भविष्यत पई बंचिछि। स्वप्न को साकार करबा पई जातीय पताकार छाया तले त्रिरंगार छाया तले संकल्प नहीं आमे आगकू बढ़ुछु। आसंतु मो सहित कहंतु, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। जय हिंद, जय हिंद, जय हिंद।